कइसे, कइसे? ए पागा बंधाबे पगरई कहाबे, खुलही तोला ठौका गा, खुलही तोला ठौका। अच्छा। बिलई रखे चाहे कानी खोरी। अरे बिलई ला नहीं लानो, मस्त सुंदर ला लाहूं। बिलई रहे चाहे कानी खोरी, पहिरा लेतेंव चूरी गा। ये दादा गा, ये दादा गा, मोर बर खोज के लान देते। ठीक, एक काम कर, हैं? ते जा खेत, हाँ। खेत जा, हाँ। अउ पार ला धरबे। पार ला धरिहों? पार ला धरबे। तो रात का धरत नहीं हो। कइसे? पार ला। अउ नी धरबे तो कइसे बनही? वाह। तो औरत कइसे धरोगा? अरे तोला धर बर नी कहत हों, पार ला लमाबे। लमाहा? हाँ। तो सकला गे हे। या। कोड़, ढेलवानी कोड़बे। ओ, ढेलवानी देना है। अउ रचत रचत, माने डोली खेत बनाना है। हाँ, तो किसनो करके? अबे। मैं जात हों तोर बर लड़की देखे बर। हाँ। अब मस्त लड़की देखहूं तोर बर। क्या बे? हाँ, ते जइसे हस ना, हाँ। वइसने लड़की, हाँ, सुंदर लड़की। क्या बे दादा? खपा के आहूं। अउ नी फंसी तो नी आबे। अरे, मैं देख के आत हों लड़की तोर बर, कोई भी हालत से लड़की देख के आत हों। हाँ, जा दादा, जा। ते काम अच्छा ढंग से कर। मत लड़की देखबे। हो, ते काम कर ध्यान से। बन सही ला मानबे। अरे, नी लागे ते जइसे हस वइसने। हाँ, हाँ। हमर घर में अलवा जलवा थोड़े बनही। हाँ, नहीं बने ना। अरे, सुंदर चाहिए हमन ला। हाँ, वइसने तो कहत हों। हो। अब देख दादा, आबे हैं। ले, मैं जात हों। मैं खेत जात हों। जा खेत। दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। जाते जाते ये तो बता जा, हम जिएंगे किसके लिए? दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। अई, ये का करके तैयार होत हस? जा ना जल्दी दे वो। नाश्ता ह घलो बन गे। रह तो, ये गांव में पता लगात हों। हाँ जी, ए भैया, ये नहीं सुनस का जी? सुन तो, ये गांव में लड़की वड़की हवे का, अइसे कहत हों। लड़की? लड़की, लड़की। कैसे लड़की चाहिए भैया आप ला? हमन ला पढ़े लिखे लड़की चाहिए। पढ़े लिखे लड़की? हाँ। और घराना कैसे चाहिए? अच्छा घराना चाहिए। अच्छा घराना? हाँ। और थोड़ा लड़की गोरी नारी रहना चाहिए और इस साल शादी करे के लग रहना चाहिए। इस साल शादी तो करही। अच्छा। लेकिन बहुत बड़े घराना है भैया। बहुत बड़े घराना है? हाँ। अच्छा, तो मैं थोड़ा मीडियम साइज के हूँ। कम से कम 50 एकड़ जमीन है ओकर। 50 एकड़? हाँ। अरे, हमर ओतका नहीं है, लेकिन हमर जो गुंजाइश है ना, हमर चलत है। बहुत व्यवहार के आदमी है वो, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। तो ओकर नाम का है? संजय नंद। संजय नंद? हाँ। ओकर घर कौन जगह हवे भाई? बीच खोल में हवे। अच्छा। हाँ। बीच गली में? बीच गली में हवे। तो इस साल ओमन शादी करबो कहत रहिन हे? हाँ, हाँ, करही। तो ठीक है, मैं जाके देखता हूँ। काबर बड़े घर हो चाहे छोटे घर हो, जाके देख, अगर किस्मत रही तो बन जाही जी। अरे सगा घर ला सगा जाथे का, ओमे का हे? वही बात ला तो कहत हों भाई। ओकर पसंद हे त दिही, अउ तोर पसंद हे त ते मांगबे जी। बस ओइसने। हाँ। अगर नहीं दिही तो कोई दूसर गांव देखबो जी। हाँ जी, हाँ। कैसे नाश्ता बन गे वो? बन गे, बन गे, ले ना बैठ वो ते, मैं ते तो नहा के आत हूँ, ऐसे के लगा, लगा, नाश्ता लगा। बन गे हे नाश्ता, कतका बेर रखे। ओ, इही हर तो हे, ई घर तो बतात हे, बीच खोल तो हे, अउ सही हे, दिखत हूँ तो बहुत बड़े घर हे। ये घर में मोला थोड़ा ये लगत हे, कैसे लगत हे? थोड़ा संकोच लगत हे, कैसे बात करूं, कैसे का करूं, नहीं, लेकिन आ गे हों, कम से कम सगा से मिल लेथों। हाँ, पानी लान, पानी लानो। घर में नहीं हो का जी? ओ घर वाला मन। वो ने चिचियात हे, जा देखबे वो। जा, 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 देख, देख, देख। या, मोला जा कथस। अतका मतवार मन घूमत रथे, दरवाजा ल खोलत कि मोरे ऊपर झपा दे। ओहो, जा, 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 चल। मतवार मन तो ऊपर झपात हे। ले जा, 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 देख। कैसे नहीं सुनत हे, घर में आवे देव नहीं हे। कोनो जी? ए, सगा में पहुना आए हों, सगा आए हों जी। ए, सगा? हाँ, हाँ। सीताराम सगा, सीताराम, सीताराम। आओ, आओ, आओ। आओ, घर में आओ। हो सगा। आओ, आओ। हाँ वो। आई? सगा आए हो। सगा हे? हाँ। ये दादा। कुर्सी उर्सी निकाल। पानी दे, पानी दे। बैठ सगा, बैठो। ए सगा, पानी। दे, दे, दे। पाँव परत हों सगा। खुशी रहो। बैठो, बैठो सगा, बैठो। कति डहर गोड़ धोंव जी? ये कोई डहर धो लाओ, अतका कन जगह हे। अच्छा। हाँ, हाँ। बड़े बारी अंग चल दो, बड़े बारी अंग। खल, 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 खल। डब, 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 डब। ए दे लोटा। और सगा? बैठो सगा, बैठो। बैठो। तो आप मन ला तो मैं पहचाने नहीं हों सगा। और कौन गाँव रहिथो? जेवरा। जेवरा रहिथो? जेवरा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो का काम आए हो तुमन? मैं लड़की के नाम से आए हों जी। अच्छा, अच्छा। तुम्हर घर में एक ठो फूल हे ना, फूल? हाँ, हाँ। वो लड़की ला फूल कथे जी। हाँ जी, हाँ जी। तो ओला मैं ओकरे नाम से सुने हों, तो आए हों। अच्छा, तो लड़की देखे बर आए हो? हाँ। रुको सगा, मैं आत हूँ। हाँ वो। आई? लड़की देखे बर आइस सगा। लड़की देखे ला आए हे? हाँ। ये दाई, ये वो बने दिखत हे, लेकिन वो एक मिनट, चाय वाय बना। हाँ, चाय बनाहूँ, रुक ना। चाय बना। घराना ह बने होही ना। हाँ। हाँ, त नोनी ल दे देबो। ले पूछो है नहीं? हाँ। तो सगा। हाँ सगा। ले, मैं चाय बनात हूँ। हाँ, चाय बना। तुम्हर लड़का बर देखे बर आए हो? हाँ, मोर बेटा बर हे, मोर लड़का बर। तो के झन लड़का होथे जी तुम्हर? एके झन हे। और लड़की उड़की? लड़की ऐसे तो हवे, हाँ, लेकिन हाँ, लड़का एक झन हे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो आप मन के लड़का कतका पढ़िस हे जी? माइनर। माइनर करिस हे? यानी सातवीं पढ़े। अच्छा, अच्छा, अच्छा। सातवीं पढ़े हे? सातवीं पढ़े। और तुम्हर के एकड़ जमीन हे? मोर 1.5 एकड़। 1.5 एकड़ जमीन? 1.5 एकड़ जमीन हे। और लड़का सातवीं पढ़े हे? सातवीं पढ़े, खेती किसानी करथन। अच्छा, खेती किसानी करथन। हाँ, रोजी रोटी मजदूर करके चलथन। अच्छा, ठीक हे। तो खबर कोन बताइस हे तुमला जी? एक आदमी मोर संगवारी रहिस हे, हाँ। वो जान पहचान के, तुम्हरे गांव के। अच्छा, अच्छा। वो छेद में हवे ना। हाँ, हाँ, हाँ। जैसे लोहर सिंह जाहू, हाँ। तो जौनी हाथ बर हे, छेव में। वो लंबा घर। हाँ, लंबा घर, वही आदमी मोर जान पहचान के जी, वो बताए हे। अच्छा, अच्छा। वो भाई हर। हाँ, बैठो, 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 मैं आता हूँ। हाँ, वो। यही चाय ला रहे ना, डबकने वाले हे। चाय मढ़ा दे हस। हाँ। उतार। काबर? उतार दे चाय ला, उतार। आई, का हो गे वो? मोर बात ला सुन लेते हैं। कैसे हो गे? मैं पूछे। हाँ। के एकड़ जमीन हे कहे तो 1.5 एकड़ कहिस हे। हाँ? कर रहा, चुप, चुप, चुप रहा, इधर नहीं लड़िया। अउ तोर लड़का हर का काम करथे कहे? हाँ। तो खेती किसानी कहे। अउ कतका पढ़िस हे कहे तो सातवीं पढ़िस हे कहे। सातवीं पढ़े कहाथे? हाँ। कोन बताइस कथे ओ सोर संदेश ला? ओ छे घर के लोहर सिंह जाथे, हरे ना छे घर के। लंबा घर नहीं हे वो? हाँ। ओकरे घर के हर बताइस कथे। एला शरम लागिस होही, अतका बड़ घर ला सगा आए हे वो। 1.5 एकड़ जमीन वाला हे। चाय ला उतार दे थोड़ा। चाय ला उतार। उतार चाय ला। सगा! हाँ। चाय बन गे? हाँ, बन गे, बन गे। कते कन, एक कन, एक कन, एक कन। एक कन। ये ह देखे परखे में बने दिखत हे। अउ इस बात में बने, बने घर के बने घर के होही रे कहा। कतका सम्मान करके ओला कुर्सी में बइठा रहे। ती काकरो ला मांग के पीन के अइसे वो। काकरो ला मांग के पहिन के अइसे होही, सही ठीक कहत हस। काय करथे कहो तुम्हार लड़का ला? के? खेती करथे। खेती किसानी करथे। हाँ। कतका कन पढ़े हे? 7 पढ़े। अब काय, के एकड़ जमीन हे? 1.5। ले। 1.5 एकड़ जमीन हे। 1.5 एकड़ के तो मोर चूल्हा बने हे, चूल्हा। समझे? उठ, कुर्सी ला, उठ। कुर्सी ला उठ, चल। दिमाग खराब। तोला शरम लागना चाहिए घर में रह तो भाई, कैसे मतलब हाँ, अउ कैसे से रिश्ता के बात करहूँ ऐसे कहिके। तब बढ़िया दिखत हे पहने ओढ़े में। महू उसने सोचत रहे वो, आई? नहीं सगा, सगा घर जाथे त अपन बराबरी ले देख के जाथे। हेलो। आई? तुमन ला एको कनी कहीं लागिस होही धन नहीं। अतका बड़ घर में जाके कैसे रिश्ता वाला बात कर, मोर बेटी हे कैसे बारी ढाकत हे? तोरा कैसे हिम्मत में तैं के बड़े घर ले आए हस कहा तुम्हें? सगा घर में सगा जाथे। आथे, लेकिन अपन के बराबरी में रिश्तेदार बनथे। लड़का लड़की के शादी बर बेला ऐसे सोचे समझ जाथे का जी? हैं? मोर घर के लड़की ला तुमन मांगे आए हो, 1.5 एकड़ जमीन हे, अउ का कहथे मोर सुवारी हा? का कहे रे? 1.5 एकड़ के मोर चूल्हा गड़े हे, चूल्हा। समझे? 1.5 एकड़ में चूल्हा गड़े हे। अउ देख, डबल पर से मोर घर। अब भिया ला देखत हे तो छैरा दिखत हे। एती देख नीचे ला। तोला दर्पण देखे बर नहीं लागे। शरम लागथे एको कनी? अड़के बड़े घर ला ते सोच समझ के आना चाहिए, समझदारी रहना चाहिए। शरम नहीं लागत? गलती हो गई सगा। काय गलती हो गई? गलती हो गई, हमर बेइज्जती करे बर आते। कोई मान लो जाए, कोई आदमी सुनही, फलाना घर मा आ रही ते का, ओ सगा के 1.5 एकड़ जमीन हे, ओकरे हे, उही आ रही, ओकर बेटी ल देखे कही त हमर बेइज्जती होही। ये गांव के छोटे मालगुजारों में, समझे? और मोर लेटरिन खोली ला देखबे तो एसी लगे हे, एसी। बहिर फिरत फिरत झुमर जाबे, सूत जाबे। शरम नहीं लगे यार कि गलत। कम से कम दरवाजा ला देख के बातचीत करना चाहिए। चल, निकल घर ले। जा, मुर्रा दाव का भुलवार दाव। दे दे, दे दे। मुर्रा दाव, खात जाहू। नहीं लगे सगा, तुम्हार बातचीत में मोर पेट भर गए। पेट भर गए? हाँ। हाँ, तो भाग। ठीक है। जा, जा, जा। बेइज्जती करे बर आए हे। एक बार अगर बड़े घर के, छोटे घर के हा, गरीब घर के लड़की हे, अमीर घर में चल जाथे, समझ गए? अउ अमीर घर के लड़की तोर गरीब घर में जाके जैसे चूल्हा फूकी, चूल्हा फूकी। करी, शरम नहीं लागे साला ला। वो बारे, भारी बेइज्जती, हैं? ऐसने कोई आदमी रहथे का कि नहीं बने, ऐसे ऐसे बात के चुपचाप कह देतिस, मैं भाग जातेंव। वो तो 1.5 एकड़ में मोर चूल्हा गड़े हे कहत हे, ओमे गंज कड़क बैठत रही वो चूल्हा में। करहा ले भी, वो तो छोटे मोटे करहा भी नहीं बने, हैं? अउ कहत हे 50 एकड़ जमीन, अउ मोर लेटरिन खोली में एसी लगे हे। अउ कहत हे बड़े घर के एक बार गरीब घर के एक घर बड़े घर में चल जाथे। अब बड़े घर के लड़की गरीब घर में नहीं चले कहत हे। तो मैं भी एक 420 काम करहूं तब बनही। हाँ, 420 करहूं एला, 420 में फंसाहूं एला, तब यार फंसही, नहीं तो नहीं फंसे। मैं भी 420 हूँ। हेलो, जनपद सदस्य मोहित भैया की तरफ से हमारे इस कला मंच को 50 रुपए के पुरस्कार हमारे पार्टी की तरफ से और हमारे तरफ से बहुत बहुत धन्यवाद। 420 यानी कि 420, 420 आज काम करना पड़ही मोला। एक घर ले कोई भी हालत से मोला रिश्ता बनाना हे। चल वापस फिरना चाहिए, फेर फिरहूं ओकर घर, का कहत हे देखत हूँ। अउ नीलाज होके मोला जाना पड़ही। ये धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, सुन ना ले कोई सुन ना ले, धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, सुन ना ले कोई सुन ना ले। हमको किसी को डर नहीं, कोई जोर जवानी पर नहीं, पर नहीं। धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, सुन ना ले कोई सुन ना ले। कैसे आ गयो? हमर बेइज्जती करना चाहत हो का तुमन? तोर देह में लाज शरम हे जी? आई? हमर बेइज्जती करना चाहत हो का? नहीं, नहीं। एक बार तोला यहाँ ले निकाल दे हन, भगा दे हन, फिर नहीं लजो के का बर आते हैं? मैं एक काम से आया हूँ। फिर का काम से? तुम्हर घर द्वार, तुम्हर ये जतका हर चीज ला देखे ना, तो एकदम मैं खुश हो गया। एकरे नाम से फिर हूँ। अच्छा। वापस आया हूँ फिर लौट के। मोर एक झन बहिनी हे, मोर बेटी, मोर बेटी। तोर बेटी हे? हाँ। तो? ओला मैं देना चाहत हूँ। मोर बेटी पढ़े लिखे, कॉलेज करे। अच्छा। कॉलेज करे। बने, बने सुंदर हे। अरे, मोला देखो ना, मोर से और गोरी नारी हे। अगर तुम्हर मन पसंद आथे तो मोर लड़की ला, तुम्हर लड़का उड़का हे का? लड़का हवे का? हाँ, लड़का हवे मोर। अगर नहीं हे कहो तो मैं फिर जाऊँ। और लड़का भी बीए करे हे। बीए करे हे? बीए फाइनल करे हे। हाँ। अच्छा? हाँ। मोर बेटी कॉलेज करे हे। ठीक है। रुको, रुको, रुको। ए दाई, ए दाई, ए जेला लड़की खोजे जाबे, जाबो, कहाँ जाबे? काला जाबो। अउ काला जाबे हो? नहीं, देखे बर के में तो बड़े सुंदर दिखत हे। हाँ, तो ओकर लोग लइका भी सुंदर हे। हाँ, हमर धन संपत्ति से मतलब नहीं हे। वही मतलब नहीं हे, हाँ। हम का करबो साले मन फंसा हे मन ला। हैं? का करबो हमर धन संपत्ति? दूसरा आदमी खात हे। दूसरा आदमी खावत हे। हाँ। ऐ, त वो लड़की ह बने होही ना, पढ़े लिखे हे तो कहात हे। हाँ। हाँ, त हमन मांग लेबो कहीं। हाँ। ऐ। मैं देख के आहूँ तब। हाँ, लड़की ल मांग के देख के आबे। हैं? हाँ, देख के आबे, तभी तो मांगबो वो। ठीक है, चल। सगा! हाँ, सगा। आ, कुर्सी आन, कुर्सी आन। बैठो। बैठे, बैठे सगा, बैठे। साथे आदमी के पावर हर आदमी ला बैठारथे, इज्जत करथे। ते साइकिल में जात रहे, तोर कतको पहचान रही, साइकिल में जात रहे, वो मोटरसाइकिल में आथे, तोला नहीं देखे, ऐसे मुंह ला करके भाग जाही। अगर मोटरसाइकिल में जात रहे, ते पल्सर में जात रहे, तो नमस्ते गुरुजी, सही बात हे। बैठो, बैठो, गुरुजी। पावर हे आदमी के। बैठा, बैठा, बैठा। त उही ला हमला पहिली ले कहिता। पहले ले कहितो, तो हमर काबर तुमन ला आनी बानी गोठियाते? नहीं, मोरो लड़का के शादी करना रहिस ना, अच्छा, इस साल। अच्छा। हाँ, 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 हाँ। कोई बात लगा तो मोर लड़का हे, एक झन लड़की हे, बने तो मोर लड़का, बने तो लड़की बर लेगहूँ, देहूँ, ऐसे कहते तो हमर तुम्हर काबर से कहते? नहीं, लड़का हर बड़े, लड़का हर बड़े ना, ओकर शादी ला पहली कर दूँ कहत रहे। हमला ना, हमला मतलब दहेज से मतलब नहीं हे सगा। हमर घर में का चीज कमी हे? मैं गरीब आदमी हूँ, लेकिन हाँ, नहीं, हमला नहीं, कहा नहीं, था। नहीं, नहीं, नहीं। मैं दहेज वहेज दे नहीं सकता। दहेज के भी, मतलब दहेज के बारे में तुमन फिकर मत करो। हाँ, हमला चीज नहीं चाहिए, हमला लेकिन लड़की, हमर बहुरिया 16 आना होना चाहिए। हाँ, मैं तुम्हर घर द्वार ला देखे, तुम्हर मन के जबान ला सुने, हाँ। तो मोला एकदम खुश, तुम्हर मन के रूप रंग सब ला देख के मैं खुश होके फिर लौट के आया हूँ। मोर बेटी ला दे देते का रे, एक घर में सुख करतिस कहिके आया हूँ। ओहो। हाँ। उड़िया जानसा? जानथों जी। जानसा का उड़िया? जानसी। टिके टिके कहो तो। छोट घरर ଝି ବଡ଼ ଘରକେ ଆଇଲେ ଚଲି ବୁଲି ଯାଏସି। ହଏ। ଜାନଲ? ହଏ। ଆମେ ଯେନ୍ତା ପ୍ରକାରେ ହେଲେ ଚଲାମୁ, ଲେକିନ ମୁଇଁ ଗୁଟେ କଥା କହୁଛେଁ ତମକୁ, ଯେ ଝି ସୁନ୍ଦର ଥିବାର କଥା। ମୋର ଝି? ହଁ। ମତେ ଟିକେ ଦେଖ। ତମେ ତ ବଢିଆ ଦିଶୁଛ ହୋ। ପୁରା ବ୍ୟୁଟିଫୁଲ। ବିଲକୁଲ, ବିଲକୁଲ। ବ୍ୟୁଟିଫୁଲ ମୋର ଝି। ଆଚ୍ଛା। କଲେଜ କରୁଛେ। ହଁ। ହଏ। ଠିକ ହେ ଆଜ୍ଞା, ଲେକିନ ମୁଇଁ ଟୁକେଲ କେ ଦେଖଲେ ଯାକି ଯେ ଗୁଟେ କଥା ହେ। ହଁ। କାଁ କଥା କହେମି? ହଁ। ମୁଇଁ ଗରିବ ଲୋକ ହେ, ମୋର ଝି କେ ପଢେଇଛେ ନା, ହଁ। ବହୁତ ଖର୍ଚ୍ଚା ଲାଗିଛେ। କେତେ ଖର୍ଚ୍ଚା ଅଛେ? କମ ସେ କମ 50,000। 50,000? ମତେ ଦେବାର କେ ପଡବା ଆପଣଙ୍କୁ। ଲାଖେ କହଲେ ବି ଦେମି, ଲେକିନ ଟୁକେଲ ସୁନ୍ଦର ଥିବାର କଥା। ଏ କାଇ କାଇ କଥା ତୋ? ମାନେ 50,000 ମୋଲା ଦୁହୁ का तो मोर पढ़ाई लिखाई जो मोर बहनी बर। हाँ, हमन 50,000 कहिथा, 1 लाख रुपया दे देबो, हमर घर का कमी हे? मैं खर्चा करे हूँ, गरीब आदमी हूँ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, तो अभी एडवांस के रूप में मोला कुछ कुछ देना चाहिए। हाँ, दे देथों। 5,000 दो अभी। 5,000? 5,000। अउ तुमन लड़की ला काली देखे बर आओ, काली देखे बर आओ। ओकर बाद 50,000 मोला दू, अउ ओकर बाद शादी बर बिहाव। कैलाश भाई की तरफ से हमारे इस कला मंच को 20 रुपए के पुरस्कार हमारे पार्टी की तरफ से और हमारे तरफ से बहुत बहुत धन्यवाद। दे दे वो। अभी, दे दे। अभी मोला 420 चाहिए। 420। हाँ। 420। ठीक तो है वो? और 20। और 20? हो गया ना? हाँ, 420। तुमन पैसा कौड़ी बर चिंता मत कर, हाँ, हमर जतका लागी ना, मैं तो कहत हंव, मैं दोनों मुड़वा ल नाथ दूं। आओ। बस तुमन तो बड़े घर हो जी। हाँ। अउ तुंहर करा हमन चढ़ बढ़ के बात लेकिन एक बात हे सगा। हाँ। लड़की सुंदर होना चाहिए। तुमन आके देख लो पहले। देखा तो मोर घर ला। हाँ। एक घर में निकलत रही गले, फलाना के बहू हे, फलाना के बीबी हे के आदमी एक बार बात करना चाहिए। ले त जावा सगा, मैं हाँ एला। काली आओ देखे बर। हाँ। बिल्कुल जाही। काली आओ। हाँ। कामे आओ, मोटरसाइकिल या कार में? कार में आबो जी। कार में आही, कार में। हाँ, ठीक हे। सुनत हो? हाँ। देखत हो मोर सुवारी ला, एकर संग फोबना चाहिए। बिल्कुल। मोर बेटी ला देख लो तुमन, अगर तुम्हर मन पसंद हे तो पैसा वापस। ठीक हे। तो ठीक हे। मैं काली आत हंव सगा। सीताराम। सीताराम। पाँव परत हंव। खुशी रहो। लो त, आओ सगा, मैं निकलत हंव। लो जा। ले जल्दी आहू, जल्दी जा, एला भेजत हंव मैं, हाँ। साले मन कइसे कहथे? बड़े घर अन, अउ हमर बेटी हर गरीब घर में नइ चले, तो बड़े घर के मन कइसे चावल खाथे, गरीब घर के मन धुर्रा माटी गोबर ला खात रहिन, हैं? ये मोला पूरा हल्का समझथे, गरीब समझथे, लेकिन मैं एला 420 में फंसाहूं। चल घर, अब जाना चाहिए। 420 तो मोला मिल गे, चलना चाहिए। ए बाबू, इंदल। हाँ, ये ढेलवानी लड़की नहीं पाही त उझार दिहूं सब। हैं? अउ लड़की खोजन की से लेके मोर आँखी फरकत हे, कइसे खपत हे कि नहीं खपत हे। अउ अतकी मेहनत करे हंव, बेकार पानी फिर जाही। अब आथे कि नहीं आ, चल, चल घर। ए, दादा आ गए। ए, खेतेच में ते काम करते रहे। वाह, अउ तो लड़की खोजन गया का? अउ खुशी में कमात हंव। अरे, आ तो एती। हैं? अरे, एक घर गे रहे मैं। हाँ। बहुत बड़े घर हे। बहुत बड़े घर। बहुत बड़े घर। हाँ। तो वहाँ खपिस हे। हैं? वहाँ खपिस हे। हाँ। हाँ। गौंटिया घर हे। लड़की बने हे। अरे, एकदम जोरदार। जोरदार। जोरदार सुंदर हे। हाँ। तो वो घर में गए ना, हाँ। अब बातचीत करें, हाँ। मोला पूछिस, हाँ। ओकर 50 एकड़ जमीन हे। 50 एकड़ जमीन? 50 एकड़। हाँ। ओकर 1.5 एकड़ में चूल्हा गड़े हे। 1.5 एकड़ में चूल्हा गड़े हे? 1.5 एकड़ में ओकर चूल्हा गड़े हे। तो के ट्रैक्टर लकड़ी ला भरत होही ओमे? अउ ओला उही हर जानही। हाँ? तो मैं गेंव गा, हाँ? उहें गेंव, हाँ। त मोला कुर्सी उर्सी दिन, हाँ। पानी वानी दिन, हाँ। चाय बनात रहिन, हाँ। त मोला पूछिन गा, तोर कतका जमीन हे? हाँ। 1.5 एकड़ के, हमर जतका जमीन हे ओतका बताएंव। ए, ओकर आधा वाला नहीं कथे? 25 एकड़। 25 एकड़। अब आके देखतिस, कोई आदमी ला पूछतिस तो फालतू हो जाते। ओ, दूसरा दूसरा कर दिखाते रहते हैं। त तुंहर लड़का कतका पढ़े कहिस? हाँ। 7 पढ़े केहेंव। 7? हाँ, 7वीं। ए, कॉलेज का से नहीं कथे? ते पढ़े हस ओतका? नहीं पढ़ेन तो का, वो देखिथे? अब अंग्रेजी आन के तोला पुस्तक दिही तो कइसे करबे? नहीं, हाँ। सटक नहीं हो जाए? हाँ, मोर आँखी झुंझरा के से कह रहे। मैं सही ला सही, हाँ। बोले हंव। अउ हमर गरीब आदमी सगा, हाँ। अइसे कि खेती किसानी करथन के। हाँ। फट ले मोला उठ, चल उठ। ए! कुर्सी ला उठा दिस, बेइज्जती करके घर से भगा, धक्का मार के। तो नहीं खपिस? नहीं खपिस। भाग आएंव, ओकर सुवारी तो अउ खतरा हे। तो मैं जात हूँ, ढेलवानी दे तो उझार दूँ। या, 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 सुन तो। हाँ? देख, दिमाग लगाए हंव 420। 420? 420 लाने हंव। 420 लाने हस? अउ 420 काम भी करे हंव। का काम करे हस? एक काम तोला करना पड़ही। हैं? इज्जत के सवाल हे। का इज्जत के सवाल हे? तोर बाप के इज्जत ला देखत हस ना? हाँ। इज्जत ला राखे बर चाहत हस? हाँ, तो का इज्जत राखियों गा मैं गा? तो तोला एक काम करना पड़ही। का काम? तोला मैं 220 रुपया दूहूँ अभी। हाँ। 220। तो, ए, तो मोला पैसा दे बर ते गे रहे। अब 220 मोर। हाँ। तो सुन ना, हाँ। तोला एक कनी लड़की बने बर पड़ही। मैं लड़की बनिहों? हाँ। काबर? अरे एक कनी ठगे ठगे के लड़की। कइसे ठगे ठगे के? तो मैं कइसे लड़की बनिहों गा? ओहो। ए, कल मोर बर लड़की देखन जाके तो मोला लड़की बने बर कथे। मैं वहां ले फेर फिरें, ओकर घर ला, हाँ। वापस फिरें, तो ओला कहें, मोर एक झन बेटी हे, मोर बेटी हे, कॉलेज करे हे कहें। तोर बेटी हे? हाँ, कॉलेज करे कहें। कहाँ हे तोर बेटी? अरे सुन ला, ओला फंसाय गा। हाँ। तो कहिस, गरीब घर के हर बड़े घर में चल जाथे, धनी घर में। हाँ। अब धनी घर के गरीब घर में नहीं चले, अइसे कहिके मोला कहे रहिस ना। हाँ। तो मैं कहें, तुम्हर घर में लड़का उड़का हे का? हमर लड़का बीए करत हे कहिस। हाँ। तो मैं कहें, मोर बेटी एक झन कॉलेज करत हे, तुम्हर घर द्वार ला देख के मोर पसंद आ गे, मोर बेटी ला मांगतो का, अइसे कहें। हाँ। हाँ कहिस, अउ 420 लाने हंव। अउ काली ओमन देखे बर आही। कोन ला देखे बर आही? ओ लड़की ला, तोला। हैं? तोला देखे बर आही। मैं लड़की बनिहों? हाँ, कोन बनही? ओ टाल हम नहीं बनन वो, मैं कैसे लड़की बनिहों? अरे, साड़ी पहिन के बनबे, ये। ए, साड़ी पहिन, मैं कैसे कभू साड़ी पहिने हों? अरे, ये एक कनी ठगे ठगे के लड़की बनबे, ओ आही, अउ ओला पानी एक कनी दे देबे, लोटा में पाँव पर देबे, आके साड़ी खोल देना हे, 5000 आज की फिर दिही। ओतकेच हे? ओतकेच हे, 50,000 बात करे हों। 50,000। 50,000 लेके आही। हाँ, तो एक कनी, अइसे थोड़े, मैं तोर बर साड़ी बिसाय बर जात हों। हाँ? साड़ी लानहूँ, अइसे थोड़े लड़की बनबे, ये तो लड़का। हाँ। साड़ी बिसा के लानत हों, ओकर बाद ते बनबे। हैं? जात हों। इहाँ जात हों, राफेल जात हों, राफेल। ए, कब उसने लन फन करे हे क्या? मोला बेइज्जती करके भगा दिस हे ना। भगा दिस तो भगा दे। ओकर बदला लेना चाहत हों मैं। का बदला लेबे? मोरो इज्जत ला देख तो रे बेटा। ए, का इज्जत ला देखबो जी, हम लड़की बनबो। अरे तोर जिंदगी भी समय में बन सकत हे। हाँ? समझे? वो तो कैसे जिंदगी बनही? लड़की ला लड़का लड़की बनाबे ते हे। एक कनी तो बन जा ठगे ठगे के। पाँव पर के पानी दे के पाँव पर देना, ता खोल देना हे। खोल देना हे साड़ी बस। ता 210 देबे। धर, पहली ले धर। मैं जात हों, मोर पहचान के दुकान हे, वहां ले साड़ी लानत हों। ठीक हे, रहे रहा घर में। ए बाबा, ये कैसे लन फन करे हे रे? पानी दे देबे, पाँव पर देबे, तहां तोर पैसा तोरे कथे। त पैसा ठीक हे। अजय, मर जाबे। साड़ी लेना बे। ओ सेठ बादल जी। बताओ जी। तोर साड़ी वाड़ी हे का? हेबे ना। अउ तोर नौकर मन कहाँ गिन जी? ओ दे, गोडाउन हे। एक ठो साड़ी दिखाओ। हाँ, हाँ। जल्दी दिखाओ जी। अच्छा वाला दिखाओ थोड़ा ढंग से, 1000, 1200, 1500 वाला। अउ लोकल ला मत दिखाओ। दुल्हन साड़ी, दुल्हन। नहीं मर जाबे गा। अउ पाँव पर देबे तहाँ खोल देबे कहत हे, ओतकीच कथे। ओतकीच त बन जाही। हाँ, देखे बर तो आही काय। तहाँ पैसा दिही, तहाँ भाग जाही, अउ तहाँ पुलिस लेके आही त कइसे करबो? हेलो। हेलो। ए जी। कतका जी एला? 500। 500? हाँ। एकर से थोड़ा पीला वाला कलर में नहीं जी दुल्हन साड़ी? वो तो अभी खतम हो गइसे। अच्छा, ये तो पुराना दिखत हे जी। नया हे जी। ओ, एक ठो पीला वाला मस्त दिखाय रहे तो जी। देखो ना जी, हे तो निकाल के दो। रुको, देखत हँव। देखो, ये थोड़ा मोला पसंद नहीं आत हे। पसंद नहीं आत हे। ए, ये सेठ हल्का हे, नवा नवा दुकान खोले हे ना। दिल लगी ने दी हवा, थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई। तेरी मेरी दोस्ती प्यार ए साड़ी देख। ए, सित्तो ले आने गा। देख ना, पहले कैसे? हैं? अरे पकड़ तो। चिरहा फटहा देखना चाहिए। देख कतका सुंदर। एला पहिनबे ना, एकदम दुल्हन जैसे दिखबे। कतक कहत हस? या, मैं कैसे बेचत हूँ? तोर बर लाने हूँ, तोर बर। ए धर। हैं? ओ नीचे धर ना गा। चल। या, कैसे चिंगरी मछली छोले बर आया तरिया ला। चल पकड़ ओला। कभू पिंधे नहीं हो, कैसे पिंधो गा? अरे नान नान, नान नान लइका, टूरी मन पहिनथे, आघू जमाना में पहिने, कैसे पहिने नहीं जानत, उसने पहिन, पुराना जमाना में पहिने, उसने पहिन। नान नान लइका मन कैसे पहिनथे? हाँ, नान नान आघू पहिने, अभी तो फराक सलवार सूट निकले, पहली जमाना में कैसे पहिने? हाँ। चल। अब जल्दी पिंधे त तो बनही, आवाज यही तो फरक पड़ जाही, चले बा, चल। ना, ना, लइका मन पिंधथे। ए, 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 या! ए, ए, खोल, इसने पहिनथे। अउ कैसे नान नान मन पिंधथे? अउ कैसे अरे, पिंधथे? ऊपर से नीचे तक। हैं? ऊपर से नीचे तक। ऊपर से नीचे? ऊपर से नीचे तक। ओहो, ऊपर से नीचे पिंधना है। ले, ऊपर से नीचे। या, ये तो हाथी मोहतिया जैसे हो गए। अरे, अउ कैसे पिंधबे गा? सुवासिन मन नवा नवा आथे ससुराल ला, तो कैसे पहिनथे? ओहो। सुवासिन मन उसने पहिन, जैसे सुवासिन मन पहिनथे उसने। एक दिन देखेंव डोकरी दाई पिंधत रही, कैसे पिंधिस गई के चाबिस, एकरा चाबिस अउ ऐसे फेंक दिस। या, ये तो तीन कोनिया हो गए रे। नहीं, नहीं, नहीं। तरिया में देखेंव, तरिया में कैसे पहिनिस एक दिन। हाँ, ऐसे तो करिस, ऐसे करिस अउ कैसे करिस। हाँ, इमे चेघाइस नहीं। ऐसे चेघाइस अउ चेघा के मुरकुटे हे, मुरकुटे कैसे ऐसे, ऐसे मुरकट के ऐसे खोंच दिस। अउ खोंच दिस अउ कैसे करिस, हाँ, इला धरिस, इला धरिस तो तरिया में फेंक दिस ऐसे। ऐसे करत, ऐसे करत, लानिस रे। ऐसे कैसे लानिस, ऐसे रख दिस, ऐसे लान के जैसे रख दिस, अउ कैसे करिस, हाँ, इला चिपे चिपे करिस ऐसे, चिपे, ऐसे मारी मरका, ऐसे मुरके दिस, ऐसे तहाँ एला ऐसने झर्रात लेगिस, हैं? ऐसने झर्रात लेगिस अउ कैसे करिस, ऐसने तो लेगिस गा, अउ लेगिस अउ कैसे, हाँ, इला तोपिस ऐसे, ऐसे तोप दिस, अउ तोप के तहाँ इला खोलिस, इला खोलिस अउ खोल के ऐसे करके, ऐसे करे, ऐसे करके अब एला ऐसे बांध दिस, बांध दिस अउ बांध के एला कुची कुची करत लेगिस ऐसे, ऐसे कुची कुची, कुची कुची करत लेगिस, ऐसे लेके, ऐसे लान के, ऐसे करके में खोंच दिस। ऐसे खोंचिस तहाँ इला खोलिस, अउ खोल के ऐसे पीछू धार ले घुमाइस, ऐसे, ऐसे घुमा के ऐसे धरिस, ऐसे धर के अउ कैसे करिस, हाँ, ऐसे करके ऐसे फेंक दिस, ऐसे, ऐसे फेंक दिस, अउ फेंक के तहाँ चलते चलिस ऐसे करत करत। वाह, शाबाश। है? अभी जोरदार पहने हस। बन गे बाबूजी। हाँ, बन गे। एला मुंह ढाक। हैं? मुंह ढाक ना। ए, रहन दे, कहा या, या, सुन ना। नहीं ढाकबे तो थोड़े बनी, बस। हाँ। बस। अभी तो एकदम कैसे, ए, मुंह नहीं ढाके रहे ना, हाँ। इंदिरा गांधी जैसे दिखत रहे। इंदिरा गांधी? तो इंदिरा गांधी तो खतम हो गे। हाँ। तोला कोनो पूछही तो बता देबे। कैसे? इंदिरा गांधी नो हे, ओकर छोटे बहिनी चंद्रा गांधी हे। या, मुंह ला ढाक, तोला ट्रेनिंग दिहूँ। हाँ। अगर वो तोर ससुर आ जाही। कोन आही? कोन आही? अरे, थोड़ी देर के लिए ससुर हे, समझ जा। वो आही तहाँ पानी देना हे अउ पाँव पर देना हे, खोलना हे। तो तोला बतात हूँ, ट्रेनिंग देत हूँ। हाँ। देख, पहने रहा ना, तो मैं तोला कहूँ, ओकर जगह में खड़े हो गए, आइस तहाँ। हाँ। तो नाम अलग नाम रही। का नाम रही? तो नाम फूलबतिया। तो नाम ला भी बदलबे। हाँ, लड़की नाम फूलबतिया। फूलबतिया। हाँ। हाँ। ये नोनी फूलबतिया। काय गा? या। उसने कबे। हाँ। जैसे लड़की मन बात करते हैं, उसने करना है। हाँ, कैसे? काय बाबूजी? हाँ। प्यार से, लवलिन से। ए नोनी फूलबतिया। हाँ, काय बाबूजी? ए तो तोर ससुर आगे बेटा, पानी लान दे। हाँ। कैसे रेंगबे? कैसे आबे? ले तो लोटा ला धर। ले तो कैसे रेंगबे? या, या, ए। हमें फंस जहाँ। हैं? मैं पकड़ा जहाँ, वैसे नहीं। जैसे बुहासिन मन रेंगथे। हाँ। खाले मुड़ करके, जैसे नावा नावा बुहासिन आथे। मैं निकालों का, पिच पिचा निकल, खराब लगता मोला। ले तो पहिन तो, अरे पैसा। देख हाँ, कैसे कैसे फंसाए तो आदमी परेशान कर दे। 420 दे हो ना, अउ तोला 5000 देही ना, पैसा झोंकना है। बस, तो बुहासिन मन जैसे रेंगथे, खाले मुड़ करके ऐसे, ए दे, ऐसे, ऐसे पूरा धीरे से रेंगना है। ले तो रेंग। हैं? रेंग। खाले मुड़ करके। या, बस, ओइसे रेंगना है। हाँ। अब आत होही, ओकर आए के टेम हो गे। आए के टेम हो गे। आए के टेम हो गे, अब आतेच होही, बस ते पहन के खड़े ई करा घर में बैठे रहा। ये तो जेवरा है, लेकिन बीच गली में ओकर घरे बताइस। इस मकान में होना चाहिए। अब चिल्लाहूं मैं तो तब सुनियो, ओकर नाव ला पूछा नहीं सके मैं, हाँ। सगा! ए, आगे जैसे लगत हे। सगा जी! हाँ जी, समधी महाराज। कौन? हाँ महाराज। कौन जी? या, या, तोर ससुर हे। काय? आगे तोर ससुर। ससुर आगे? हाँ। तो आए मोटरसाइकिल में आए। हाँ। ओती बाजत हे मोटरसाइकिल, आवाज देथे, त चिल्लात ओकर गली ले। हाँ। बस, मुड़ अभी खोलना नहीं है तोला, चुपचाप रहना है। सगा। हाँ सगा, आओ घर दार आओ सगा, सीताराम, सीताराम। आओ सगा, आओ सगा, सगा। एक बात ही, ठीक है, बैठो सगा। तो बने बने सगा। हाँ, बने बने सगा। ए, नोनी फूलबतिया। आगे ने। आगे ने, आगे ने। कुर्सी दे हो बैठे बर। हाँ। ए नोनी फूलबतिया। हाँ, काय? भाई, काय दादा? तोर ससुर आगे बेटी, पानी लान दे, अब पाँव पर दे बेटा। बने फंसाए हे। का, साला मोर बियाह होही रे, तो मोला ससुर बनात हे। वो दे बेटा, तोर ससुर बैठे हैं, पानी दे दे बेटा, अब पाँव पर दे। दे दे, दे। का हो गे सगा? सगा आओ तो। कैसे पाँव परथे जी? अरे, नवा नवा आज पहली बार साड़ी पहने है। ओहो। सलवार सूट पहनने वाली है। अब पढ़ने लिखने वाला लड़की है। हाँ, कभी पहने नहीं रहिस ना साड़ी। हाँ, ठीक है, तो ठीक है, ठीक है। फंस जात हे पैर हर। हाँ, हाँ। साड़ी में ओकरे नाम से। हाँ, ठीक है सगा। हाँ सगा, देखो लड़की ला आप देख लो, तुमन पसंद करत हो या नहीं, पहले देख लो लड़की ला। थोड़ा चल बेटा, रेंग दे। चल बेटी, अउ रेंग दे थोड़ा सा। ए दे देखो सगा, लड़की ला। कोई कानी खोरी। रेंगे बुले तो ठीक है सगा। ठीक है। हाँ। और देखो, हाँ। लड़की ला पसंद आ गिस, तो शादी बर बिहाव ला किसे करबो, बोलो। चट मंगनी पट बिहाव। मतलब तुरंत? तुरंत जयमाला शादी करना है। अच्छा, ठीक है सगा। हाँ। बाबूजी, आ तो। हाँ। आथे करे, ओ ससुर के कोरा में बैठे का तो? और सगाई करे आथे तो बैठथे। मैं बैठा था। या, या, अभी सगाई नहीं करे हैं। पैसा दिही। या। बैठो तो नहीं जाए। दिही, लेकिन रान बातचीत तो पहले करे दे। तो पानी तो दे दे ने। हाँ, पानी दे दे ने। हाँ, खोल दो। या, या, या। अभी नहीं भागे हे, अभी और थोड़ा जाए दे ओला। हाँ। घर से निकले थे तो हाँ खोलवे। सगा। तो चट मंगनी पट बिहाव। तो कल बराती लेके आऊं मैं? तुम्हार काली बराती लेके आओ। अउ हमर बेटी ला तुमन लेके जाओ, मोला ओजन लगत हे घर में रखे बर। अच्छा। बातचीत तो सब टूट गे। हाँ। मैं गरीब आदमी हूँ, मैं तो पहले बोल दे हूँ, मोर जगह माने दहेज नहीं है। हाँ, नहीं, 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 दहेज के हमन कोई मतलब बातचीत नहीं है। नहीं है ना? हाँ। तुम्हर घर में तो कोई चीज का कमी नहीं है। सगा, अउ घर द्वार ला तो मोर देखे हो तुमन। हाँ। तो दहेज लेके मैं काय करिहूँ? बस, मैं जानत हूँ सगा। हाँ। तुमन अच्छा आदमी हो। हाँ। बिल्कुल, तो तुम्हारा व्यवहार सब ठीक है। तो मैं बराती भी ला लूँ। हाँ। लड़का ला सिर्फ लेके आहूँ। बस तुमन लड़का लेके आओ। हाँ, और जयमाला शादी कर देना है। हाँ। ओकर बाद हमर घर में जाके हमर शादी करा बनवा। बिल्कुल बन जाही सगा। बनही ना? हाँ। तो बन जाही सगा। भागिस ने का? रुक, रुक। कि खोलो? या, अभी बातचीत चलत हे। पसीना फूटत हे बेकार। चाय, चाय ला दे, चाय। हैं? चाय, चाय, चाय बनाना पड़ही, एक कप चाय पीही, तब जाही। हाँ सगा। तो पैसा तो फोन पे चलाथो? फोन पे तो चलाथों ऐसे। हाँ, तो मैं 50,000 रुपया फोन पे कर दूँ। कर दूँ? हाँ, बिल्कुल। तो ठीक है सगा, तो आप मन अब मैं जाहूँ? जा सकत हो सगा, अउ जल्दी लेके तुमन बराती आओ। बिल्कुल, मोला भी तो तैयारी करना है सगा। हाँ, ले देख लो ना। हाँ, बिल्कुल देख। कोई तुम्हारा नहीं, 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 लड़की एक नंबर है, बढ़िया है, मोर घर में फोबही। मस्त। अब बाद में देखो। नहीं, नहीं, नहीं। फिर लड़की ठीक नहीं है, मत बोलो मोला। मैं देख डारे हूँ, रेंगा भुला के देख डारे हूँ तुम। ठीक है ना? हाँ। हेलो सगा, तुमन जाओ। ठीक है सगा। हाँ। मैं काली लड़का लेके आत हूँ। हाँ, तुमन लेके आओ। तुमन तैयारी में रहो। हाँ, तैयारी में हूँ मैं। हाँ। आज की सीधा तुरंत मैं निकाल दूँ। ठीक है, मोर मितान घर है। हाँ। तो कल वहाँ भी जाके बैठूँ। हाँ, हाँ। चाय वाय पीहूँ ना। हाँ, ठीक है सगा। सीताराम। सीताराम। जात हूँ महाराज। हो सगा। हाँ। बड़ सुंदर लगत हे जी। हाँ। हमर गरीब घर में आज पधारे हो, धुर्रा झर्रा दे हो। वैसे नहीं समझो। हैं? वैसे नहीं समझो सगा। वैसे नहीं समझो। तुमन बड़े आदमी हो जी। तुम्हारा हमर में कोई फर्क नहीं है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है सगा। ठीक। हो गे। हाँ, ओकर मितान घर गे हे। हाँ, गे मितान घर में सको रहन दे, या, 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 या। मितान घर। माने करके पहिन अभी आही। तो कहाँ मितान घर, कतका बेर पिंजरों में गहदा थे यहाँ। अरे, ओकर मितान घर गे हे, तहाँ चाय कने बनाना हे, अउ दे देना हे, ओकर बाद खोल देबे, बने कुछ एती लंबा हो जाही ज्यादा। अउ एक कनी एमे खोंच ले। ए, मोला फंसा देबे जैसे लगत हे। बस, इकर बैठे रहा चुपचाप, ई जगह बैठे रहा। बैठ। वो आही त पिनिहो ने रहा। या, या, या। त कतका समय पहिनबे? अभी आ जाही तुरंत। तो काबर नहीं भागत हे वहाँ? ओकर मितान घर गे हे, आही तहाँ फिर। ओकर मितान घर गे हे तो गे रहन दे। ये साला कभू साड़ी नहीं पिंधे, गुम गुम ले लागत हे। हले। पसीना फूटत हे। अच्छा फंसाय रे मंगलू। कहाँ गा संजय? सूरज, कहाँ गया वो? देखिया। काय वो? आ घले का हो? अब्बड़ सुंदर लड़की हे वो। अब्बड़ सुंदर हे? भारी सुंदर हे। आई? हाँ। सुंदर हे लड़की हे। मोर घर में ना फोप जाही वो। आई? फोप जाही वो। ओकर बातचीत, रेंगना बोलना, ओकर चेहरा, हैं? सब बढ़िया हे। मस्त बढ़िया हे, गोरी नारी हे। त गुड्डू ल बता ना सूरज ला। मोर बेटा ला ना, मोर बेटा संग बिल्कुल फोप जाही। भाई बहनी का देखी। त काय बोल के आए हस? तो मैं बैठे रहा। हैं? बैठे रहा। तुरंत शादी करके ले जाओ। वही तो हाँ, खोलना हे तोला। नहीं आइसे। नहीं आए। अब आज ही हमला लेके जाना, लड़का लेके जाहूँ, वहाँ जयमाला शादी होही, ओकर बाद ना आके हमन फिर सोचबो। धूमधाम से करबो शादी ला। ठीक है। भी तो यार दोस्त हे। बैठ। हाँ। सब लोग बुला लेबो, न्योता दे देबो। तो बोल ना। सूरज, चल बेटा। तो कैसे का? लड़की बहुत सुंदर हे बेटा। अच्छा है? हाँ। तो ठीक। अरे भाई बहनी का देखियो। ऐसे का? अरे मोर पसंद हे, मोर पसंद। हाँ बाबूजी, पता हे मोला। तो चल, लेकिन तोर ससुर कहे हे। तो दू झन जाबो का? दोनों बाप बेटे जाबो। बेटा गरीब मतलब? आदमी, वहाँ गरीब आदमी हे। बाबूजी? बराती, बराती मत रहो। तो मोर संगी संग मन काय कहे मोला? अरे शादी करके वहाँ ले जयमाला शादी करके ले आबो, ओकर बाद यहाँ धूमधाम से जश्न वो मनाबो। बेचारा मन हम मोर बराती जाबो का अतेक खुश रही। अब मोला पता चलही तो खराब नहीं समझे मोला? बेटा समस्या ऐसे करत हे। ले चल ठीक हे। चल। मैं मना लूँ मोर संगवारी मन ला। चल। हो। चल बेटा चल। जावत हस? हाँ, जात हन। आई? ते तैयारी कर बे। हाँ। दाई, आई? जात हों। हाँ। तोर बर तोर बहुरिया लेके आहूँ। हाँ, ठीक है, ठीक है, हाँ। ठीक है। इश्क है जिंदगी, जिंदगी प्यार है। इश्क है जिंदगी, जिंदगी प्यार है। दर्द दिल की दवा, सिर्फ दिलदार है। दर्द दिल की दवा, सिर्फ दिलदार है। इश्क है जिंदगी, जिंदगी प्यार है। इश्क है जिंदगी, जिंदगी प्यार है। दर्द दिल की दवा, सिर्फ दिलदार है। दर्द दिल की दवा, सिर्फ दिलदार है। मोहब्बत का घर हो, ये सबको पता यार है। दर्द दिल की दवा, सिर्फ दिलदार है। दर्द दिल की दवा, सिर्फ दिलदार है। बेटा, यही गाँव है। बाबूजी? हाँ। यही गाँव हरे? यही गाँव है। अरे? और बीच गली में ना ओकर घर है। ऐसे का? हाँ। भागिस रे गा। आथे, आथे। अब कतक बेर रही आथे, आथे? या, आथे छी। अब पाँव पर के ते खोल देबे के त मैं पहिने रहा। पहिने रहा एक कनी, एक एक कनी थोड़ा से। अउ का थोड़ा से? अरे रा, आथे दू झन, एक झन अउ हे ओकर साथ में। दू झन? हाँ, एक झन अउ हे। काबर ऐसे हो? अरे देखे बर देखी। हाँ। अभी पानी एक कनी अउ देना है। अउ पानी देबे? अउ पानी देना है, पिए हुए बर। एक घा तो कहे तो डबल। या, या। पिए बर देना है, पिए बर। ओकर बाद खोलना है। हाँ। ई करब बैठे रहा तो चुपचाप खड़े रहा। बाबूजी, यही घर है का? हाँ, यही घर है। अरे बाप रे, अतक छोटे घर से रिश्ता करे हस तें। हाँ। कैसे करूँ बता? हमला हमर बैला कोठा बराबर दिखत हे। घर द्वार से हमला कोई मतलब नहीं है, लड़की से मतलब है। अच्छा, हाँ। लड़की हमर घर जाही। वो तो है बाबूजी। बस। सगा महाराज। हाँ सगा। आगन बराती आगन। सीताराम, बराती आगव। सगा यहाँ बैठो। तोर लड़का ला बिठाओ। आ बेटा बैठ। हमर मन के थोड़ा सा नेंग जोग है। हाँ, ठीक है। नेंग हमन करबो, ओकर बाद हाँ। घर ला हमन लेगबो। नोनी मन कहाँ चल दवो? माला ले आना, माला। ए डेविस, नवीन, रेखा, काबर बंद कर देथो जी? नोनी मन। जाथन गा। आओ नोनी मन, रेखा आओ। देखो बेटा मन, आई, पाँव परत हँव चाचा। खुशी रहो। आई, पाँव परत हँव। खुशी रहो। तुम्हारा पैसा चाहिए ना, तुम्हारा मैं 500-500 रुपया, 1500 दूहूँ अभी। एक ठो काम है बेटा। का काम है गा? मोर काम ला तुम्हारा करना पड़ही। तो का काम है, बता ना। बराती आए हे। आई, बराती आए हे? हाँ। काकर बराती आए हे गा? अरे, वो बात ला छोड़ो तुमन, काकर बराती आए हे, का हे, एला छोड़ो, तुमन लाली भाजी खवाना है। ले बहनी हो, जिसने कहा थी तिसने कर देथन। 500-200 से मतलब भैया हमन ला। 50-100 भी होती है अपने। ले चलो। हाँ, सिर्फ तुम्हारा आधा घंटा के काम है, लाली भाजी खवा के घर ला लाना है, बस ओतके च। ले ठीक है ना? ओतके च। ले ठीक है, तोर काम हो जाही चाचा। चलो बराती मन आए हे, चलो। ए धर या लोटा ला। अब लोटा धर लो, मैं दिखाऊं। रातू जी, रातू जी, रातू। ए, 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 या। कहाँ जात हो? कहाँ जात हो? या मंटोरा। हमन बराती परघाय ल जात हन। हाँ? बराती परघाय ल जात हन। बराती? हाँ। काकर बराती है? कहाँ के बराती है? ओतका ल नइ जानन, चाचा हमला बोले हे कि जा बराती परघा के ले आ करके। बराती? हाँ। हाँ, चलो। या, ते काय करे जाबे? या। परघाय बर। ते कहाँ जाबे? महूँ बरतिया देखन जाहूँ। या। काकर बरतिया अइसे ना? अरे, गा के। चल, चल। अरे, ओ पारा के बरतिया हे। हाँ। ई रास्ता में आही, हाँ। ते देखबे। इकरे रहे रहते, ते कहाँ जाबे वहाँ? ते कहाँ जाबे? बरतिया देखे के शौक नहीं हे। ई करा आही रे बाबू। नी लेगन या, आधा बांटा ले लिही ता। ई करा आ जाही, बराती ई रास्ता में आही, ते ई करा रहे रहा। जाओ नोनी मन जाओ, तुम्हर काम करो, जाओ। दीदी, काय? हाँ, हाँ। ई मन हे तइसे लागथे वो। हाँ, आथे, आथे। बइठे ते मन, हाँ। या, ए, ए, कइसे? तो चला जाओ, चला। कतक पिंधे रहिबे गा? मुड़ ला ढांक के रहे रहा। ए, ढांके ढांके साले गुपचुप लागत हे। बस, पहन के रहे रहा। आई पाँव परत जीजा। खुश रहो, खुश रहो। आई पाँव परत भाटो। खुशी राजी। खुश रहो, खुश रहो। चलो, चलो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा पट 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 करथे रे। साग रांधेन भात रांधेन पसिया पसायेन रे। साग रांधेन भात रांधेन पसिया पसायेन रे। मोर दुल्हा डौका के मेछा मा हँसिया दतायेन रे। दुल्हा डौका के मेछा मा हँसिया दतायेन रे। दरबिर दरबिर आए बरतिया कोठा मा ओइलाए रे। दरबिर दरबिर आए बरतिया कोठा मा ओइलाए रे। कोठा मा तो भुसड़ी चाबे खपरा मा कोचियाए रे। कोठा मा तो भुसड़ी चाबे खपरा मा कोचियाए रे। चलो। ए, चले या। चलो। चला घर अंगली वो चला। ले चलो। ले चला, चला। हो गे ना? हाँ, हाँ, हाँ। कतक में रही वहार? ओ, उधर आगे। ओ। अरे चाचा। हाँ। ये तो ले आएगा। लेके आ गो? हाँ। बस। समधी महाराज, कथे ते तुम्हर चेत हर कहाँ हे? खाना पीना चला देते हैं। अरे खान दो, मन तो उकरेच बर आए हैं। बिहाव होत हे, शादी बर बिहाव। चलत हे भंडारा। तो सुनो, जयमाला शादी हे। हाँ, जयमाला शादी। नोनी मन रुको एक कनी। तोर दीदी ला निकालो, एक कनी निकालना पड़ही। हाँ। हाँ। बहनी, हाँ दीदी। तो एक काम हे। जल्दी निकालो साला। ते ओ लड़का आहे। लड़का आहे? हाँ, लड़का। लड़का काबर आए हे? ओ डोकरा के साथ में। हाँ, डोकरा के साथ में काबर आइसे? अरे, ओला जयमाला पहना देबे। कोन ला? ओ लड़का। ए, मैं नहीं पहनाओं। मैं पानी दे के पाँव पर देबे के हो गे कहि दे, मैं कोन ला जयमाला पहना मैं? या, या, सुन तो, तोला पैसा लेना हे कि नहीं हे? पैसा लेना हे तो कैसे? ओतकी तो कहे हस। सुन ना, 5000 दूहूँ, लेकिन सिर्फ जयमाला पहना देबे अउ आके साड़ी खोल देना हे। ओकर गले में जयमाला ला डाल देना हे, आके खोल देना हे। हाँ। ओतकेच हे। अउ काम, अउ का काम? हाँ, बस 5000 अभी दूहूँ। पैसा झोंकना हे 50,000, 50,000 झोंकना हे। सिर्फ जयमाला ला वो लड़का के गले में डाल देबे। ओ, जयमाला पहनाबो तो 50,000 दिही। 50,000 दिही, तहाँ खोल देना हे साड़ी आके। घर में आके। आके खोल देबे बस, ओतके। पींधा के भागे बर ने। सगा महाराज, जल्दी निकालो, हाँ, सगा महाराज, टाइम होथे। रुको, रुको। एला, वो लड़का लगाओ। एला। चलो, पकड़ एला। किसे करत हो? या। पहिनाबे गा। कैसे? ओला पहिना देबे ओतके से। पहिना दिहों? हाँ, एके झन काबर जाबे? नोनी मन के साथ में जाके पहिना देबे, बस खतम। धर। ए, किसे करत हो टूरी मन? चल। बंधन। पाँव पर दे, पाँव। हैं? पाँव पर। का होइस बेटा, का होइस? का होइस? होगे। बोले बरकस पाँव पर दे का? होगे। रुक ना। होगे का तो आऊ? या, अइसने पाँव पर दे, बेटा। ना। रुक। गोहा टोड़ी, अइसने पाँव पर दे। या, पढ़े लिखे लड़की हे गा, सलवार सूट पहनने वाली हे। नहीं जाने, सिखाबो कैसे करबो? सगा। हाँ, सगा। एक बात हे, कैसे करूँ? हाँ। माने पढ़े लिखे लड़की हे, हाँ। कभी साड़ी नहीं पहने रहिस ना, हाँ। आज पहली बार हे। सटात हे, सटात हे। त एक बात हे सगा, मोर बेटी ह रांधे पसाए नहीं जाने, कहीं बुता काम नहीं जाने, अच्छा ढंग से तुमन चलाहू बुलाहू सगा। बिल्कुल सगा, ओकर बर तुमन फिकर मत करो। ओतका दिन ले मोर बेटी रहिसे, आज ले तुम्हर बेटी होगे। हाँ सगा। ले सगा, मैं मोर बेटी ये क्या बात है? आज मैं मोर बेटी ला, एक झन मोर बेटी हे, हाँ। आज मोर घर सुन्ना होगे सगा, आज मैं तुम्हर ला सौंपत हूँ। ये दे मोर बेटी के हाथ ला, तुम्हर लड़का के हाथ में मैं देत हूँ सगा। या? देखो सगा, हाँ। अच्छा ना, देख बेटा, मोर बेटी ला अच्छा ढंग से चलाबे बुलाबे, ते वो भी पढ़े लिखे, ते भी पढ़े लिखे बेटा, अच्छा ढंग से चलाबे बाबूजी, आप चिंता झन करो, हमर घर में जाही तो सब सीख जाही। रांधे पसाए बिल्कुल, बिल्कुल। चिंता झन करो। हर चीज ला सिखाबो हमन। हाँ, रांधे पसाए का नहीं जानी, ओहू ला सिखाहू सगा। बिल्कुल, बिल्कुल सगा। हाँ। ठीक है सगा। ले बेटी, चल। गांव के मुड़ी तक ले। हाँ, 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 गांव के मुड़ी तक पहुंचा देबो। अरे मत रो बेटा, मत रो रे। जाए बर हे परदेस, छूट गे दाई ददा के अंगना। जाए बर हे परदेस ओ बेटी। चल बेटा, चल। छूटत हे संग के संगवारी, छूटत हे संग के संगवारी, जाबे अकेली पर के दुआरी, छूटत हे संग के संगवारी। नाता टूट गे, गोरा छूट गे, बिदाई के बेर छूट गे दाई ददा के अंगना। परदेस ओ बेटी। ए बाबूजी! अरे बेटी उठ, अरे बेटा उठ, उठ, उठ। कैसे करबे, कभी घर से बाहर नहीं निकले हे, सिर्फ स्कूल, स्कूल ले घर, अउ कभी कोई गांव भी मोर बेटी नहीं गए हे। मर गेंव दादा। हाँ, ए बाबा। बेटी बहनी ला निकालना बहुत तकलीफ हे। अरे मत रो बेटा, मत रो रे। छूटत हे संग के संगवारी हो, छूटत हे संग के संगवारी, जाबे अकेली बर के दुआरी, छूटत हे संग के संगवारी। ओरा छूट गे, नाता टूट गे, बिदाई के बेर छूट गे दाई, ददा के अंगना। जाय बर हे परदेस बेटी। ले सगा। हाँ सगा। अब यहीं से आप मन के विदा हो गे। ये गांव के मुड़ी ए, यहीं से आप मन अब जा सकत हो। हाँ। ले बेटी, झन रोबे बेटा। बेटी हर घर के रखे के चीज नोहे बेटा। पराए धन हे। पराए धन हे बेटा, पराए घर के चीज हे। अरे, मत रो बेटा। मत रो। वहाँ तोला कोई चीज के कमी नहीं होय। ले जा बेटी, जा। कोई चीज के कमी नहीं होय। ले सगा। हाँ। ले अब जाओ। सीताराम। सीताराम। चल बेटा, चल। सूरज। हाँ बाबूजी। ते बहू संग आबे। हाँ। मैं जात हूँ, घर में व्यवस्था व्यवस्था कर। हाँ, पार्टी भी देना है। हाँ, हाँ। तो ठीक है ना बाबूजी। हाँ। ते जल्दी आबे। बिल्कुल, बिल्कुल। और बिल्कुल। तोर यार दोस्त मन ला सब ला नेवता देबे। हाँ। है? हाँ। मैं जात हूँ तोर माँ लगे हूँ। ठीक है, ठीक। वहाँ भी तैयारी करके रही। चल ठीक। चलो, आज देखत हंव, एमन के महतारी, एकर बाप अउ एकर मया दुलार ला मैं देखत हंव। बेचारी ओकर बाप बर कतेक रोवत हे। वाकई म बड़ा ही दर्दनाक हरे। न जाने मोर बहन भी अगर अइसने विदा होही, तो हमर मन के का हाल होही। अरे नहीं सुनस वो। महेश बढ़िया, अरे बस, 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 बस। की तरफ से हमारे इस कलावंत को 20 रुपया, हमारे पार्टी की तरफ से और हमारे तरफ से बहुत बहुत धन्यवाद। देख जी, अरे यार, चुप, चुप ना यार, चुप ना, चुप ना, ऐसा नहीं रो यार। अरे पढ़े लिखे लड़की है ना। ईशान, हेलो। ईशान भिंगराज की तरफ से हमारे इस कलावंत को 50 रुपया, हमारे पार्टी की तरफ से और हमारे तरफ से बहुत बहुत धन्यवाद। पढ़े लिखे लड़की हरस, मॉडर्न जमाना के लड़की हरस, अइसने रोबे? अरे पगली, अब तो हम पति पत्नी बन चुके हन, सुख दुख के। अरे चुप ना यार, अरे, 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 अगर तैं अइसने रोबे, तो मोला कइसे लगही? अरे तैं मोर जीवन संगिनी हर, अरे हर सुख दुख के मैं तोर साथी हरंव। अरे खुशहाल जिंदगी बिताना हे, हंस हंस के जिंदगी बिताना हे। अब मैं मानत हंव गा कि तैं ह तोर बाबू ला तैं छोड़ के आत हस, दुख तो लगबेच करही, लेकिन यार वो दुख ला तैं भुला जा। आज के बाद देखबे, अतेक पन के मैं तोर से प्यार करहूं कि तैं तोर मइके ला भुला जाबे। 24 घंटा मैं तोर दिल में बसे रहूं। कैसे फंसा रे बाप? हवो, एक बात पूछों? हाँ। अच्छा, तोर नाम का यार? मोर नाम? हाँ। फूलबतिया। फूलबतिया? अरे वाह यार, बड़ा ही प्यारा नाम है। ए फूलबतिया, फूलबतिया, तोला कैसे लागथे, तोला कैसे लागथे? कैसे कहा डौका, मोला लाज लागथे। बड़ा, अरे यार, त तैं शर्मात हस मोर जगह मा। अरे यार, मैं केहेंव ना कि पति पत्नी, अरे मा शर्मा के बातेच नहीं है। तो ले चल भाई, अब धीरे धीरे हम अपन घर, अपन गांव चलबो। ओके, तो चल। चलो। मोहि डारे वो, ए फूलबतिया। ओए। मोहि डारे ना, मोहि डारे वो। दिलदार ना। सुनत हस जी? हाय रे करौंदा दौना मोहिदार ना, हाय रे करौंदा दौना मोहिदार ना, मोहिदार वो, मोहिदार ना, मोहिदार वो, मोहिदार ना, हाय रे करौंदा दौना मोहिदार ना, हाय रे करौंदा दौना मोहिदार ना। आँखी के कजरा जइसे काली तोर उमरिया, मैं तोर दीवाना हो गया, लगे हे नजरिया। ओ, आँखी के काजर जइसे काली तोर उमरिया, मैं तोर दीवाना बन गया, लगे हे नजरिया। नैना लगे वो, नैना लगे ना, नैना लगे वो, नैना लगे ना। ये हमर घर हे। हेलो। हैं? ये घर हे। हाँ, इही हर हमर घर हे। ते इही जगह रही। मैं जात हँव कहूँ माँ ला, हाँ। वो तोर बर आरती लेके आही, तोर आरती करके तोला घर ले जाही, ठीक हे? हाँ। काबर कि तैं ये घर के तैं लक्ष्मी बन चुके हस। हाँ। ओके? ते इही जगह रुक। दाई। बाबा। हवो। आई? कैसे फंसा रे मंगलू? खुश रह, खुश रह, खुश रह। आ गए गा? हाँ दाई। ये दाई, कैसे? अब्बड़ सुघर दाई, अब्बड़ सुघर। अब्बड़ सुंदर हे। सच में, बापू सही कह रही। कि बेटा बोलिस क्या? हाँ, हाँ। अब्बड़ सुंदर हे कि? अब्बड़ सुघर, अइसने कर, दाई, मुहाटी में हवे। हाँ। जा ओकर स्वागत करके घर डहन ले आ। हाँ। ठीक हे? हाँ। हाँ। नहीं, मैं काला लानहूँ, पहले मैं देख के आथँव, फिर नोनी। ऐसे का? हाँ। हाँ, ले चल, चल, जा, जा। हाँ, हाँ, हाँ। ये दाई अब्बड़ सुंदर हे सही। बेटी। हाँ, काय दाई? का नाम हे तोर नाम वो? फूलबतिया। ये दाई अब्बड़ सुंदर नाम हे वो। बने बने हवस वो, बने बने आवस। हाँ। रस्ता ले बने बने आए हे, ऐसे कहा। हाँ, पाँव परत हँव दाई। ये दादा। ये दाई। अले, मैं भेजत हँव, हाँ। लेके जाही घर में। नोनी। काय दाई? जा। जा। तोर भौजी, वो अब्बड़ सुंदर, वो मोर घर में भाभी। दाई, भौजी ले आनी चाहिए। हाँ, जा, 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 लेके आ, घर डहन लेके आ। पानी दे का? पानी लेके चल देना। ए ले भौजी। आई? ये कोन हे? भौजी कहाँ चल दिस? ते कोन हस गा? ते कोन हस? मैं हा? मैं देखत हँव लड़की हर दे हा। लड़की देखत हँव, कहाँ जात हस? नहीं, तोर का काम हे ते करा खड़े हस? मोर काम कुछ हे, एकरा खड़ा हँव मैं। मैं मोर भौजी करा आए हँव। तोर भौजी कहाँ हे? मोर भौजी मोर मुहटा में रिहिस गा, मोर माँ भेजिस पानी दे बर। पानी दे बर? तैं देखे हस? एक नहीं देखे हँव मैं। नहीं हे? तोर कहाँ भौजी हा? चल गा डरवात हस। ए, ते काबर आबे वो? दाई। काय? आई? कहाँ मेर मोर भौजी हे वो? नहीं हे। सोझे मुँह झूठ बोलत हस। मुहाटी में तो खड़े रहिसे वो अजीत के। खड़े नहीं हे कोई मुहाटी में, एक झन बहू पीला खड़ी हे वही। आई? त? नहीं हे घर? नहीं हे। कैसे गोठियाथस ते वो? आई? ये कैसे? अंधरी अस का रे? आँखी कान दिखे धन नहीं? मुहाटी मुहा बलगी बरोबर खड़े, मुहासी ना था। कैसे? जा, खड़े हे। कोनो तो तैं बही होगी हाँ। हाँ, मैं ही बही हूँ। ए ले ना भौजी। तो दिमाग खराब हे का गा? ओए! ते काबर हमर मुहटा में खड़े हस? ते कैसे टूरी हस? काय? बार बार मोर करा आथस। मैं तोर करा आथँव। कैसे मोला पसंद कर डारे का? छी। छी? तोला कोन पसंद करही? एक बार खड़े, एक बार देख के चल दे, फिर दोहरी आथस। मैं तोला देखे नहीं आथँव, मैं मोर भौजी करा आथँव। तोर का नाम हे? किरण हे। किरण हे? हाँ। बढ़िया। सुंदर नाम हे। छी गा, तोला शरम वरम आथे नहीं? काबर शरम पागल हो गया हस का गा? काबर शरम लागे? ये दाई, कैसे चल गा, ओती जा। चल गा। तो मैं काय, मैं एकरा काबर आथस? अरे का होत हे भाई? कैसे हो? आगे? कहाँ, वो तो नहीं है कथे। आय? कोनो नहीं है। का रे दी? का होगे तोला? अब मेरे का पता जी? अरे, 1 घंटा होगे वहाँ खड़े हो कला। अंधरी है हाथ है। गाँव किन भाई, हमें भौजी नहीं है। अंधे रास्ता में तो नहीं जाते यार। ए, काय है? खड़े हो, आने देखा था। काय? अरे, खड़े है भाई। मैं कइसे नहीं जाऊँ, चल ते लेके जा। चल। कोन लेके जाही? तै जा। मैं ले जाऊँ। भाई, नियम हर तोरे, तै लेके आबे। ए, ओहो। तोर का काम है गा? क्या है? क्या है करत? ए, तोर का काम है? बार बार आथस। बार बार आथस। तोर का काम है? तेच कराथस। नहीं, तोर कुछ बुता काम हे धन नहीं? मोर बुता काम? धनी कर खड़े के ड्यूटी पकड़े हस। तोर कुछ काम है नहीं? दौड़ दौड़ के कराबे। तो तोर कर कौन दौड़ दौड़ कही दई? ए वो, आओ, आओ, तुमन तीनों के तीनों पागल हो गए कस। का हो गया? का हो गया? पागल ते हरस। मैं पागल नहीं है, रुक, रुक, मैं जात रहा। भौरिया। ओए। अरे। मोर आँखी ल का हो गे काका? अरे, मैं तो खड़े कर दे हैं, कोनो मोतिया भी। खड़े तो कोई नहीं आते। कोनो नहीं आते हैं। ले। ले चला। कोई नहीं आते, कहते खड़े है, जा। चल। अबे ठट्ठा हूँ देखत रहे। दो सात झन अंतर। देख काय? कोन हे? आई। 1 घंटा खड़े हे बिचारी। भौजी ल पानिया। मोला ते गारी खवात हस बहिनी। तीन चार घले आऊंगी। कहाँ चल रही है? मैं तरिया डहर गे रहे। हे भगवान, ते का वाई के झन तरिया डहर गे रहे? आते त मैंने लेगती हूँ। तो पेट हर कुरकुराही त खड़े त नहीं हूँ। लेंदा पाँव पर या। हैं? पानी पर आ। तो नाना हाँ, हाँ, पाँव पर। हाँ? कैसी मार ठसिया? बने बने नोनी। हाँ। हाँ। तुमन बने बने भौजी? हाँ, बढ़िया है वो। बने बने आया? हाँ, बढ़िया है। मोर भैया अब्बड़ मया करथे मोला। हाँ, हाँ। तू मोला अब्बड़ मया करही। कैचू थसिया? कतक बढ़ात कहात हो? बने जब बढ़ाओ। बने हाथ? लेकिन भारी सुंदर दिखत भौजी। कैसे करबो, हमर दाई बाबू ने जन्म करे हैं तो। तो साड़ी बड़ सुंदर दिखत ही वो। हाँ। देखबे हमर घर में अब्बड़ सुख पाबे, अब्बड़ सुख। हाँ, तोला कहीं जाए अब नहीं लागे। ओकरेच बर तो आए हूँ। ओकरेच बर आए हूँ? हाँ, सुख पाहूँ के। ले आ। हमन छोटे घर न वो। दाई। आई? ए दे ले आने। अजी कैसे भेंट डारे वो? मैं का करा, कहाँ कहाँ चल देते रिश्ता? बेटी। ओए। कथी चल दे रहे वो? अब गे रहे दाई, ये डहार थोकन। आई, ओ डहार गे रहे? हाँ, तरिया डहार गे रहे, चल दे रहे। ले चल, ठीक है बेटी, देख। अदे अब घर में आ गे। अउ तोर सहेली ये दे हावे। हाँ, अब नहीं लागे दाई, चिंता नहीं है, ये ला देखे हूँ, तहाँ तो मोर मन खुश हो गए है। कैसे नोनी? हाँ। हाँ, भौजी। ननन भौजी एक के संग रबो। हाँ, एक के संग रही, हाँ। और तो कबले खोजत रही हम यार। कहीं बात के चिंता झन करबे। नहीं करा दाई। अब तोर दाई ददा ल छोड़ के आए हस, त हमन तोर दाई ददा न वो। हाँ। है नहीं? अरे, ठीक है। कैसे? बड़ सुंदर है हवे नहीं? अब सुंदर है नहीं? एकदम झकास। इही ला कहिथे सोनपरी। जैसे मैं कहा रहे ना, मोर भौजी मिली, हाँ। वो इसने सेम ही। और सही बात है। बाबूजी हर मोर बर बहुत अच्छा पसंद कर रही। एक नंबर है रे। मैं सोचे दाई, न जाने बाबूजी हर मोर बर कैसे लड़की पसंद करी ना कैसे लड़की बाबा। हाँ। एक तो सबके सब अतेक सुंदर, अतेक पढ़े लिखे घर, अतेक धनवान घर। एक बार तोला भले बउन दिही, लेकिन ओला बउन नहीं। वही तो दाई। है नहीं? जबकि अतका बेला तो बन गया, अब कैसे करही? मरन हो गए, कैसे फंसाए रे मंगलू? कैसे वो? ओए। अच्छा ये बता, हाँ। मोर परिवार के हर मनखे तोला कैसे लगिस? अच्छा लगिस ना? अच्छा, मैं तोला कहे रहे हूँ ना, हाँ, बढ़िया। जब तय मोर घर में जाबे, तो तोर मइके के सुरता भुला जाबे। भुला जाऊँ। ठीक है। हाँ। मोर बहन है। अपने परिवार हमर घर में नहीं रहे ना। हाँ। देख, मोर बहन है, पढ़े लिखी लड़की हरे, तोर सहेली बन गे। हाँ। ठीक है। तोर बाप के बदला मोर बाबूजी हवे। हाँ। और तोला अब्बड़ मया दुलार करही, मोर माँ हर तोला अब्बड़ मया दुलार करही, त चिंता झन कर। तोर हर ख्वाहिश पूरा किया जाही ये घर में। हाँ, हाँ। ये मान के चल हाँ। कि ये घर के मालकिन अब तैं बनबे। ऐसे? त जी, भाई, एकलौता वारिस हरंव मैं। अब एकलौता वारिस के तैं मोर एकलौती पत्नी हरस, हाँ? मोर मयारू बीबी। ठीक है? हाँ, हाँ। तो एक बात कहूँ? ओए। चल ना, एक आध ठो गुनगुना दे जी। हैं? एक ठो गुनगुना देना। का गुनगुनाऊंगा? मतलब एक ठो कोई अच्छा सा गाना की हो यार। नहीं जानो मैं। ले ना, प्लीज, प्लीज, प्लीज ले ना यार। अरे तो पढ़े लिखे लड़के हस ना। हाँ, अगर ते गांव देहात के रहिते, पढ़े लिखे नहीं रहिते, ते मान जाते, ते पढ़े लिखे लड़की हरस, शहर ते पढ़त रहे, पक्का तोला याद है, ये वाला पक्का है। नहीं है, नहीं है। हवे, हवे, ले ना यार। तेला, मतलब, ते मोर से मया नहीं करस ना? मया? हाँ? करथस ना? हाँ, मया करथों। पक्का? हाँ। तो ले ना, एक ठो गाना सुना दे ना यार। हाँ। ले ना यार, प्लीज यार, बेबी। हाँ? जानू। हाँ? सुना दे ना। हाँ, तुमन सुना ना। मैं? हाँ। ना हाँ यार, मोर आवाज उतना खास नहीं, तैं सुना ना जी। अरे ना, मैं साथ में सुनाहूँ। सुनाबे? पक्का? ले चल। मर जाबे बाबा। अब गाना सुनात कहाथे, अब कैसे करही को जाने। ये बाप हे गा, कैसे फंसा रे बाप। कैसे? हैं? नहीं सुनास ते? सुनाबे? सुना दे ना। ए, छोटे से, अत्तेक सन। सुना। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे, नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। थोड़कन बिलम ले सगी, बात तोर बात हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। नदिया म डोंगा कोनो जावत हावे। डोंगा म गीत कोनो गावत हावे। नदिया म डोंगा उतरे, नदिया म डोंगा उतरे, ले नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे, नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। सच में यार, मैं बहुत खुशकिस्मत लड़का हूँ कि तोर जैसे लड़की ला मैं शादी करे हूँ। बहुत ही मैं किस्मत वाला हूँ। होगे? सच में वो। हाँ। हाँ। सुन ना। हाँ। अब अतेक तो मनोरंजन होगे। अब अतेक दूर ले आए हन, त मोर बर न तैं एक कप चाय बना दे ना यार। चाय? हाँ। हाँ। चाय बनाबो का? हाँ, हाँ, चाय, चाय, चाय बस। शक्कर कोन जगह हे? अरे किचन में जा ना, किचन में हर चीज हवे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। उस जगह मतलब, हाँ। चाय, शक्कर, हाँ। अदरक वगैरह सब चीज हवे। हाँ, हाँ। जा, किचन में जा। अउ गैस चालू कर लेबे, गैस ला। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। हाँ। साला मोर घर में आगी बारे नहीं, चाय बनाए बर कथे। मैं चाय बनाए हूँ, कभू जाने हूँ चाय बनाए बर, रहन दे, कोन बनाही चाय। ये ला पहना दे, देखत हस? चाय। चाय। एमन घर में मैं चाय बनाए बर आए हूँ, अपन मन बना के पिए ना। अतकी जहाँ रथे दादा। आ को जाने कैसे होही, नहीं कैसे। हाँ, तुमन खिल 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 कर, मोर जी सक सक करत हे। कैसे करही, नहीं कैसे। अउ चाय बनिस कि नहीं बनिस? अब 10 मिनट होगे, जाके देखता हूँ। कैसे फूलबतिया? ओए। चाय बन गे यार? हाँ, चाय तो नहीं बनिस हे। कैसे? ए, सुन ना। हाँ। मैं चाय बनाए नहीं जानों जी। चाय बनाए नहीं जानस? हाँ। ए पगली, ऐसे मजाक काबर से करथस ते? एक बात सुनो ना। हाँ? मैं पढ़न जात रहे। हाँ। अब मैं कहीं कभी जीवन में चाय नहीं बनाए हूँ, खाना नहीं पकाए, कुछ नहीं बनाए हूँ। हैं? कभू जिंदगी में चाय नहीं बनाए हस ते, हैं? हाँ, हमर खाना त बाबूजी बनाए रहे, त दे, त हमें खा दो। खाना सब्जी वगैरह कहेच नहीं? नहीं। तो मतलब सारे काम ला तोर बाबूजी करे? हाँ, अब धीरे धीरे सीखबे बेटी, ऐसे कहिसे। अरे वाह। अउ अब तुम्हार बाबूजी भी बोलिस, हम तोला सिखा डारबो बेटी कहिसे। ऐसे? अब मैं चाय बनाए बर नहीं जानों। ओहो। अउ नोनी ले कह दो ना बना दे। अरे सुन ना यार, हैं? ऐसने कर, गैस चालू कर ले। हाँ। ठीक है? हाँ। ओमा सॉसपेन ला बिठा दे। हाँ। शक्कर डाल दे। हाँ। चाय पत्ती डाल दे। हाँ। अदरक डाल दे। हाँ। उबल गे, हाँ। चाय तैयार। पियो। हाँ। वैसने कर कहत तोला वो। ओहो। चल, चल, बना, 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 बना। ए बाबा। मैं जानथों तो बनाहाँ, नीच बनाहाँ। मोर काय किथस गा? चाय बना बर के हवो। बेटी। ओए। फुलबतिया वो। ओए। चाय बनाए ला कहाथे का तो बेटी? ए, सुनो ना दाई। आई? मैं कभू चाय नहीं बनाए हों। आई? तुही मन बना दो ना। आई, मोला बनाए ला कहिथस बे दादा? हाँ। त कैसे चाय वाय नहीं बनाए हस वो? चाय नहीं बनाए हों दाई, हमर बाबूजी बना दे सब चीज, कहीं काम बुता नहीं सीखे हों मैं। धीरे धीरे सीख जाबे बाबूजी है। ले चल। तो तुमन बना दो। आई। हाँ रे, काय दाई? सूरज, बन गे चाय? नहीं बनाओं, मैं कभू नहीं बनाए, हाँ। मतलब ना, तू बना देव ना दाई, चीनी ह ज्यादा हो जाही कि चाय पत्ती ह। तैं कहे जानबे? आई? कहे जाना जाना, मैं जात हूँ। हाँ, चल, जा। आई भौजी। काय नोनी? काय के कहत हस या? ए, चाय बनाबे कहते तुम्हार भैया। कुछु भी काम रथे त मोला कहे कर या। हाँ, जा न बना दे। बरोबर। हाँ, जा न बना दे नोनी, तैं चाय बना दे जा। का? चाय ला बना दे ना तिही ह। चाय बनाबे कहत हे? हाँ। तैं नहीं जानस वो? नहीं जानों नोनी। ये। मैं कभू चाय नहीं बनाए हों। कभू नहीं बनाए हस? नहीं। त महूँ सब दिन कॉलेज जात रहे हों। हाँ। मैं तो चूल्हा के मुख ला नहीं देखे हों। हाँ, वइसने तो मोरो हरे नोनी। त कैसे शादी होके आगे हस या? हैं? कैसे शादी होके आगे हस? जबरदस्ती तो लान दे हे मोला। जबरदस्ती ला दे हे? हाँ, ले मैं भैया ल कहत हँव, हाँ। लेकिन नहीं माने तो बना दे, नहीं तो मोर भैया बड़ गुस्सिलहा हे। हाँ, त हाँ। गुस्सिलहा हे त कैसे करूँ मैं हर? कैसे भाग ले हो गया? हैं? कैसे भाग ले छोड़ दिस का? हाँ। भैया। कैसे? मैं तो नहीं जानँव कथे गा। मोर दिमाग खराब हो गया। मैं जैसने कहिथँव वैसने हो कथे। कैसे? ओए। का के होता मैं? चाय बनाए बर। हाँ, तो बना ना। तो नहीं जानों ना। देख यार, नहीं जानते। अनपढ़ गंवार जैसे बात मत करेगा। जानते हो तो बना देता हूँ स्वामी। एती आ, मोर दिमाग खराब हो गे। का हो गे का, का हो गे? ओकर बर के हों मैं, ओकर बर के हों कि अगर लड़की लाना है तो पढ़े लिखे लड़की ला। का हो गे, का हो गे? ओला एक कप चाय बनाना नहीं आथे, तो घर में खाना सब्जी कब बनाही? मैं कतेक प्यार से केहों, अतेक थक मांद के आए हन मैं, हाँ। ले ना तो मैं तो कम से कम एक कप चाय बना दे। देख, देख जाओ, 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 छोटे, छोटे मोला ओकर हाथ से पिया के हूँ ना। जा बराबर कर दो, जा। चुप, जा, जा, देखा। तो फिर मोर छोटी सी बात बने, हाँ। दिमाग खराब मत कर। ए बेटी। बहुरिया। हाँ, काय सु? अब बाबू कहत हे, कप चाय बनाए बर तो बना ना। तोरे हाथ ले पिहाँ कहिथे वो, मैं बना दूँ, काय से होता, मोर खुश खिसिया। तब के दिन ले मिठाही? या? नहीं जानों दाई, नहीं जानों ससुर, अब बना रहते तो बना देते। अब कौन जाने चीनी ह ज्यादा हो जाए। जानते का वो, पानी में बठार दे। हाँ। और ये चीनी चीनी डाल दे, और कन चाय पत्ती डाल दे, और अदरक ला डाल दे, बस हो गई। अब जतकी कहा तो, ततकी जहाँ तो बन जाती। वाह। तोरे हाथ के पीहूं कथे वो। हैं? तोरे हाथ के पीहूं कथे। तुमन बना दो ना, तो हम मोर हाथ में लेके धरा दी। ले। अब जुबान करके लाने हो, सब चीज ला सिखबो पढ़बो। अउ नहीं, अउ ना, अहू नहीं जाना कहाथे वो, अहू एकदम देखा है। अउ तो मैं तो घरे में मोर बाबूजी कहिसे, कहीं काम बुता ला नहीं करिसे, सिखा पढ़ा लूहूं कहिके, तो तुमन तो हाँ सिखाबो के हो। ले ना, एक दू दिन में सीख जाहाँ। ले, अच्छा बाबू समझा। काय कहिस? नहीं जाना। चाय बन गे? नहीं जानो कहते, तोर माँ बना देथे। काबर? चाय बना दी तोर जब मोर माँ बना सकत हे तो ओला काबर लेके आने घर में? बना दे वो, बना दे। ओए, बना दे बेटा। समझा दे। समझा दे, समझा दे। नहीं बने। जब सात पुरखा के तो अब काला कहूँ, चुपचाप बना। नहीं जानो गा। देख, अभी तक तैं मोर प्यार देखे हस ना? हाँ। जब मोला गुस्सा आथे ना, हाँ। तो मैं कुछ नहीं पहचानों। नहीं पहचाना? हाँ। आँखी अंधवा हो जाथे। तब अंधवा हो जाथे। हाँ, तो अगर तोला मार खाना है। हाँ गा, मैं नहीं जानों कहत हूँ तो कतके मोला जिद कर, मन एक दिन बना दो, दूसरा दिन बना दूँ हूँ मैं। नहीं बना। नोनी ला भेज दो, दोनों बनाबो। अगर ये घर में अगर तोला रहना है, हाँ? तो चुपचाप चाय बना, अगर नहीं रहना है तो चल, तोर में के जा, चुपचाप जा। मैं जाऊँ? हाँ, अगर चाय नहीं बनाबे तो मैं पक्का अभी चल निकाल दूंगा। तो नहीं बने तो कैसे करहूँ? अबे मार खाबे ते मोर हाथ से। ए, काबर मारहूँ गा? चाय बर मारबे? बिल्कुल। हैं? जा तो, काबर नरियात देखबे वो? नहीं। जा, काबर नरियात हो? नहीं बना। नहीं जाना। नहीं बना। नहीं बना। ए, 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 ए। बाबा, अरे, ए दाई। हरामी नहीं तो। ए बाबा। ते हमला का मारथस बा? ए! नहीं, मैं काबर मारबे ओला रे? ए, चुप! काय? ते मोला मारबे? ए, चुप! कैसे नहीं मार, हाँ? नावा नेवानी बुहासिन ला मारबे ते, हाँ? जात रहे। काय? ओ नावा नेवानी बुहासिन ला, ए टूरा मारत हे। हाँ? ए टूरा तो बुहासिन ला मारत हे। हाँ। ते हर टूरा ला मारत हस। हाँ। मोला कोन मारत हे? आई? तो हुला, तोला कैसे मारही, कोन मारही तोला वो? तोला कोन मारही का? खपरा उपरा पीछू, गिरे। पीछू जा, आय? खपरा उपरा गिरे होही वो। अच्छा, मोर घर में कति करा खपरा हे? ए, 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 चाय बना। ए, दे, ए, दे, ए, दे, ए, दे। ए, टूरा। अरे। हरामी नहीं तो। तो ते हमरा का मारथस बा? नहीं मार हरे। नावा नेवानी बुहासिन ला भर के बेटी मारे वाला। बुहासिन। कोन मारत हे मोला रे? हाँ? कोन मारिस रे? कोन मारत? तोला मैं कोन मारही का? अरे, ए, काय? ए टूरा ओला मारत हे। हाँ? ए टूरा ल ते मारत हस। नहीं मार, हाँ, नावा नेवानी ल मार। तोला कोन मारत हे? ये दादा। त तोला कोन मारही? इधर मोर भगरस भगरस मारत हे। जाना। ए, जा, अरे, ए, जा, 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 आहो, बाबा। हरामी नहीं तो। मारबे पर के बेटी ला। नहीं मारहूँ। ए, मैं मार खा खा के मर जाहूँ रे। हैं? आई, तोला कोन मारही वो? मोला कोन मारही? हाँ? देख तो मोर चूते ढाटे फोरा गिस ने। बेटी, ओए। बनाए ला कहा था, बना नहीं देते, देख तो का देख। नहीं जानो ना, नहीं जानते। एक, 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 आज की मार में खाते। ए, ते बनावे चाय। ए, चाय बनावे ले। नहीं, ए, नहीं बना, मैं नहीं बना। नहीं बना, नहीं बना, मैं नहीं बना। ए, ए, बाबा। आ तो रे। काय? नहीं बने, नहीं बने। कैसे नहीं बने? एमे तो मैं मार खा के मर जाहूँ रे। हाय। ए, ऐसे ना, ए, पर के बेटी ले ना। ओला समझा। चुपचाप रे। क्या ए, चुपचाप रह। हाँ? समझा। हाँ? मार बे, ए, चुप रह रे वो। नहीं बने बाबा, मैं नहीं सकूँ, मैं संभाला नहीं सकूँ। हैं? रात होगा, ऊपर के बेटी लान के उसने रात दिन मारत रही, तो हर मरही धन बाँची। तो टूरा ला काबर मारबे ते, हाँ? नहीं मार, हाँ। पर घर के बेटी फोकट आगे हे, काई ऐसे बहुरिया तेला मारही। ओकर लगे मोला मारबे। ए, चुप, चुप, चुप। तहु चुपचाप रहना वो। नहीं वो, जब तुमन लाने हो, तो नहीं जाना कहते तो मोर गलती है। तुझ में एक दिन बना देते तो का होती? ए। बोला, मारा थे, अब मार बे, मार। ए बाबा, ए बाबा, ए बाबा। ओए बाबा, मोर घर में कलंक हो गया। मारन दो, ओकरे हाथ में मोर जान है, मारन दो। आ, आ। तो चुपचाप रह ना वो। चुप रहो रे। ए बाबा, कहाँ के कहाँ मैं शादी बर भागे। हाय। मोर तो, हाय दाई, महू हाँ मोर धड़कन बढ़ गिस रे। हाय दादा। मैं नहीं बाँचों ना, ए बाबा। पर घर ले आए हैं। तो मार खा खा के मरा था। घर के बेटी ले लान के। ओला निकाल। ए, तनी कर रे। ए, हाँ, हाँ, चल दे, चल दे, चल निकाल। रा, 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 रा। चल, चल, चल। मारा। मारन दे, मारन दे। ए, चुप ना रे वो। चुप ना वो। ए, तो मार खाओ यार, आओ मार खाथे। मार खा था बेटा। कब तक मारही, मारे? ए, ए, बाबा रे। ए, क्या मारा? ए, चुप रहा। मोला मार कथे, मोला। ए, बाबा। तो मोर घर में आके मोला मार कथे। ए, चुप रहा वो। तो इतना मारही। ओकर मूड में अब भूत सवार है। भूत सवार। एक चरी चाय बर। हाँ। तो बेटी। अब वो मरोया ला, आओ मारबे आका दे। मारबे आका बेटा, वो मानही। चुपचाप निकाल घलो ला। हाँ, हाँ, जा यार। कैसे कर? नहीं निकलो, कैसे कर? ए, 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 ए। अरे लरित खरीन। ए, ऐसे मारबे त ओला पहुंचा जा, ओकर मइके पहुंचा। कोन पहुंचाही? आई, ते कोन पहुंचाही? ते पहुंचा। मैं जुबान करके लाने हों। हाँ। एमे मैं बदनाम हूँ। तो सही बात है। बदनाम तो होय, होय, लेकिन ये घर में ये रवैया चलही तो मैं मार खा के 2 दिन में मर जाहूँ। ओ निकाल। चुप, चुप। हाँ, हाँ, चल दे, चल दे ना। ए, चल निकल रे। ए, आइया, आइया। चल निकल, चल। अकई का करबे? ए, बाबा, का करबे? ए, बाबा रे, चुप रे। का करबे कहा था? चुपचाप रहना, तोर पाँव पर सुनाई तो चुपचाप रही। ए बाबा, मैं तोला समझा दूं बेटा। मोला लानिस हे घर ले, अभी निकालही। चुप रह दाई। कतक मरवइया मारे तोर पाँव पर के कहा तो चुप रह। आ, मार के देख। ए, बाबा, ए, ले रे, ए, कोठा ले, कोठा। एमे नहीं बने। एमे मर जाबो, तेमे मरबो। ए, जा तोला ओला पहुंचा चल। उसने मार मार के ओकर जी ला हेरबे। का कहे? कौन पहुंचे? हैं? का कहे? ओला पहुंचा चल। अच्छा। हाँ। एती आ। कैसे? चाय कनी बर मोर घर में अतका बड़े कलंक होत हे, ओला मारपीट करत हे। हाँ। अउ टूरा ल ते ओला पहुंचा बर कबे तो जंगल के रास्ता किसे करही? मुरकेट के मार दिही, ई बेटा। सही बात हे वो। ठीक कहा था, तेकर संग मनई भेजन। बेटा। ओए। सुन, मैं एला रायपुर भेज देत। हाँ। हैं? हाँ। एला रायपुर भेज देत तो हाँ, तोर मैं का, हमरा देबो चलही। हाँ, बनही। ए, निकल रे, चल। हाँ, हाँ। चल, चल, चल। जा, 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 जा। तोर बोतल जा, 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 जा। वो निकाल। हाँ, निकाल वो, हमन जा। जा। नहीं निकलो। ए, एकर रिस चुंदी में हे। चुंदी ला मुड़ी ल धरन। ए बाबा, का रे? भाई लोग बड़े धरबे वाला। मरत ले मार दो। हाँ, मार। ए बाबा, ए बाबा। बोला समझा रे। बेटा, ओए। एकर जात ले चुपे रह दाई, तोर पाँव पर के कहत हँव मैं। हाँ। मैं तोर ससुर हँव। देखो ना। हेलो। हाँ। अउ मारिहूँ, अउ मारिहूँ कहत हे। हाँ, चुप रह बेटा, चुप रह। चुप रह, जात हे, चुप रह। हाँ, हाँ। बाबूजी, हाँ। मैं जात हँव रायपुर। हाँ। अउ मोर आज तक ले ये घर से बाहर होना चाहिए। हाँ, ठीक हे बेटा, जा। नहीं निकलो, नहीं निकलो। जा, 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 जा। ते रायपुर जा, ओ, हमन ओला पहुंचा देबो ने। तो चुपे रहो, अगर जात ले तो चुपे रहो। मोला मारबे का मार खवाबे का? बड़ा मरोया होए। ए, दिमाग खराब। भागिस का रे? आ, चल दिस। नहीं तो। जावत हे ओदे। जावत हे, हाँ, चुप, ते चुपचाप रह, तोर मुंह ल बंद कर। मैं वहाँ बंद कर। दाई। जिंदगी में मोर आए कम से कम 20 साल हो गए वो, लेकिन अइसने झगड़ा गारी मैं नहीं जाने रहे दादा। जिंदगी में तो ऐसे 20 साल हो गए झगड़ा गारी नहीं जाने। जिंदगी में कभी मैं मार नहीं खा रहे। आज भूलत तक न मार। महुआ, महुआ, महुआ में सेधबे। नवा नवा ने लान के आदमी ल मारही। ए बा, ए बा, ए रा, रा। छोड़ दे, छोड़ दे। अरे, अरे, मारन दे। ते जात होगा मोर बाप तो वहां पर से कतक मारही, मार के देख। मार के देख, ते चुप ना हो। ए, ओ पठरा में फेविक्विक हे, ओकर मुंह में झटका देते रहे। ओकर मुंह में झटका दे। चल, चल बेटा, चल। मैं निकाल दूंगा, बुआ। ए बुआ, मोर बाबा, बुआ, जा। मारे बर तो नहीं हे, सोझे कूदत। हाँ, पानी आन तो रे, पानी आन। एती आ चल। इधर आ बेटा। ते हाँ जा, एकर मइके पहुंचा दे। जा। दू चार दिन रही, तहन आही। हाँ, ठीक हे, बोला, एक फिर आन दे, तहाँ जाहूँ। मोर तो सांसा बढ़ गे। हाय, मोरो सांसा बढ़ गे दाई, मैं कभू नहीं देखे हूँ अइसने झगड़ा गारी ला। मारे मार गा। अउ भाई ना, माई लोगिन हा कइसे सहत हे? कोन सहत हे? मैं सहत हों रे। एला सहत हे कहत हे। कम रोसे नहीं पड़ते मरतू तरह। बेटा। बेटी। ओए। त ते हा, झन रो, देख तो, ओ हा, आज नहीं समझही, काली नहीं समझही, एक दिन समझही बेटी। हाँ। मोर पत्नी हे कहिके। सुन ना बेटा। दू चार दिन जाते चल, हैं। चल, तोला दू चार दिन बर अमरा देथों, चल। कोन अमरा दिही? मैं अमरा ते हा। बेटा। तुमन अमरा हा? हाँ। देखो ससुर, आप जानत हो, सास बो कैसे रास्ता रेंगबो? सास बो ससुर, हैं? अभी फागुन के महीना आथे ससुर, हाँ। हैं? अब जानत हो तुमन गाँव गाँव के मुरसा मुरसा में लइका मन का कथे? का कथे? कोलिहा कुदा ले, कोलिहा कुदा ले कथे। तो ससुर बहू कैसे रास्ता रेंगबो? हाँ, फागुन के महीना है। फागुन के महीना। अउ मने कहत हस बेटा। नहीं बनत हे। नहीं, रास्ता रेंगत नहीं बने। नहीं बने। बेटी बहनी संग रास्ता रेंगत नहीं बने। नहीं बने, नहीं बने। तेकर ले तोर सास ले कहत हूँ मैं। हैं? तोर सास ले कह दे। कैसे? अरे। कैसे कहाथे? बने, बने दिमाग देखो का दिमाग। कैसे? हैं? कैसे कहाथे? फागुन के महीना है अउ सास बहू कैसे रेंगबो कहाथे? ससुर बहू रे। हाँ, ससुर बहू। ससुर बहू कैसे रेंगबो? हाँ। गांव के मुड़ी मुड़ी में लइका मन, कोलिहा कूदा ले, कोलिहा कूदा ले, नहीं बने कहत हे। ते हमरा दे जा। सही बात कहत हस बेटी। त चल, ते तो रास्ता ल देख डारे हस। हाँ। मैं तो नहीं देखे हंव। त ते रास्ता ल देख डारे हस, त दुनों, मैं अमरा जाहूं, तोला त नहीं बरछही हो। तुमन जाहू। हाँ, मैं पहुंचा दूं, चल बेटी। देखो सार, तुमन कतका सोना चांदी पहिने हो, गहना गुटा, हमर गांव जंगल के डहार ए। हाँ, हैं? हाँ। दुनों सास बहू जात रबो, कोनो करा डाकू, कोनो करा चोर, लुटेरा लूटही, छेकही, त तुमन भागन सकिहो? मैं तुमन ला देखिहूं कि मैं भागिहूं? सही बात है वो। नहीं बनत हे सार। आई? नहीं बनत हे। त कैसे? ये वो सही बात तो कहाथे वो। का कहाथे? जंगल के रास्ता है कथे, अउ मान लो जाए, रास्ता में डाकू लुटेरा मन ला भेंट डारबो, त मैं हा भागहूं, मतलब मैं तुमन ला बचाहूं धन, मैं हा कैसे करहूं? उसने कहाथे वो। अउ सोना चांदी अतका कन पहिने हा। तोला मारे बर कुदाथे त एक पांव रेंगे नहीं सकस, ओकर संग भागे सकबे ते। उलट कहत हंव, त कैसे करबो? रास्ता तो देख डारे हे। एक बात कर। आई? दोनों जवान जवान है, नोनी ला भेज देतन का संग में। नोनी ला? हाँ। हाँ, नोनी हा घलो जवान हे, अहू जवान हे। हाँ। है नहीं? हाँ, बोला। नोनी? काई दे? मैं तो मार खा नहीं सकूं। तोर भौजी ल पहुंचा देबो कथन, वो अब्बड़ झगड़ा करी। ते तो कहाँ से बोलत हस? का होगे ती माऊ? तोर भैया ते मारिस एला। भैया बड़ मारिस हे। ता? मैं तो कहे रहे हूँ, बना दे गुस्सेल हे कहिके। ये तो मानिस नहीं बना दे, हाँ। संग में करे रहे के बना देते तो कैसे होतिस? बना दे, बना दे। नहीं होगा, मैं चूल्हा के मुख ला देखने मोला गुस्सा था। संग में बताथे आदमी, दू चार दिन रेंगाथे बोलाथे। पर के बेटे जा, भोगा नहीं हो। का जब जा। बोला माराथे। जान तम रखा जब जावा। जावा, तो, जावा। तो नहीं बनाथे हमर जवई हा। नहीं बनाथे। हाँ, जंगल के रास्ता ही कहिथे, मान लो जा तुहर संग जाहूं, त डाकू वाकू भेंट डारबो, त मैं हा भागहूं, धन तुमन ला बचाहूं। तुमन मोर संग भागे ले थोरे सकहू, ऐसे कहाथे। तब मोला बला के कैसे सोचे हस? आई? का सोचे हस? त तोर भौजी संग म जाबे का, ऐसे कहाथे। मैं हा? हाँ? मैं नहीं जाऊं दादा। नहीं, वो जंगल के रास्ते में कहूँ कभू बाहर नहीं गया। काय? मैं नहीं जाऊंगा। बेटा, यह सही बात है, तोर भौजी जो बात बोलत हे ना, तोर सास जाए में, तोर माँ महतारी जाए में नहीं बनत हे, तो मोर जाए में नहीं बनत हे। तो मोर जाए में बनही। बेटा, तुम जवान जवान हो, जंगल के रास्ता है। तोर जाए में बनही नहीं कहाथन हमन हा, लेकिन हमर जाए नहीं बनत हे। त ते हा चल देना वो, त काली चल दिही तोर बाबूजी तोला लेगा। मैं 2 दिन के बाद जाहूँ। भुलाबे झन। हाँ, नहीं भुलाऊँ। मैं कहूँ बाहर तो मोला भेजे नहीं है, मैं आज ही चल देते बेटा। बेटी, ओए। नोनी संग जाबे त बनही नहीं वो। हाँ, बन जाही। अरे त ते रास्ता देख जा। बनही? बन जाही, बन जाही। बन जाही ना? हाँ। हाँ, वो जंगल के रास्ता ही कहिथस। मान लो मैं नोनी ला 2 दिन में लेके बर चल दूँ। हाँ। हैं? हाँ। हाँ, अब मैं चल दूँ। मैं जाते हैं बेटा। ये दे। नहीं बनत हे ना। मोर हर बने चाहे नहीं मत बने। हाँ। मोला इंजेक्शन लगाना पड़ही। ओते कन मार पीटे हो तुमन घर में? भाई का वो बिधुन है, ऐती पैती, ऐती पैती पड़िस हे। भलवा मारे खा। हाँ। ले तो, ले जाओ भाई। ले, अब जंगल के रास्ता ही कहिथस। हाँ, एक बात है। कोई भी आदमी तुम्हारा बात करही। हाँ, तो मत बात कर। नहीं है। कोई रुक की। मत। रुकना नहीं। मत बात करिहा, ऐसे कहत हंव वो। हाँ, हाँ। मत बात करिहा, दौड़त चल दहा जंगल के पार होत ले ना। हाँ। हाँ, तो सटर सटर नहीं चल दहा जल्दी। हाँ। अउ तोर तो ससुर है ना, हाँ। 2 दिन के बाद जाही ये नोनी ल लाने बा। हाँ, हाँ। अउ ते 8 दिन मा तहन ला, 8 दिन रहिबे, हाँ। अउ तहन फेर तहन ला आबे। हाँ। ठीक है? हाँ। ले जावा तो देख। जा। होशियारी में जाओ। ले चल भौजी। अउ तोर कपड़ा जाबो या? हाँ, चलो। कपड़ा से नहीं लगे, मैं पकड़ी हूँ। चलो ना। ठीक है, चलो। चलो। ले देख। रास्ता देखे तो भौजी। अपन रास्ता में आहू। हाँ, अपन रास्ता अपन रास्ता में जाहू। हाँ। पैसा उसा धर ले रहे नोनी। आई? पैसा उसा धर ले नहीं लगे, पकड़े हे वो। पकड़े हे? हाँ, हाँ। तै चिंता झन कर, यहाँ हम ते बड़ घर की मोर पर्स में पैसा रहत रही। हाँ, हाँ। ले चल ना जाबो। ले चल, ले जावत आई। हाँ, हाँ, जातन दाई। हाँ। अरे, तो 2 दिन में चल दूँ। आई। रास्ता पर देखे नहीं। किसे उसे देख। ए, उकल गए। हाँ। रास्ता पर देखे हस? हाँ, चले ना। आए ता डहर में मत लिखबे। हाँ, हाँ, नहीं, नहीं, नहीं जा। भौजी, हाँ? मैं तोला देख। नमस्कार। शुभरात्रि। हसंत भाई बहन, प्रथम स्वरूप को पावे संबलपुरी सॉन्ग। भौजी, मैं तोर किस्मत देखता हूँ, हाँ। अउ मोर किस्मत देखता हूँ यार। कैसे हो गए? कैसे बताओ? हाँ। देख, ते कतका सुंदर तोर घर में रही। हाँ। हमर घर में सगा पहुना गिस। हाँ। अउ शादी होके आ गई। आ गई। अब मोर किस्मत बताओ या। हाँ। देख, कभू भी मोर सगा पहुना आथे, हाँ। तो काकरो घर खेत डोली नहीं, हाँ। काकरो घर तो बने घर नहीं। हाँ। वइसने कहिके कि मोला कभू शादी करके नहीं दिस। मोर सब्बो संगवारी मन शादी होके चल दिस, अउ मैं बैठे छा। बैठे हस? हाँ। तो उठ के नहीं रेंग देते? कैसे उसने उठ के रेंगहां या? हैं? तोला बतात हंव भौजी। हाँ, अब चिंता नहीं कर नोनी। ऐ, कैसे या? चिंता नहीं कर, तोर शादी होगे समझ जा। हाँ। हाँ। अब्बड़ मजा करबो तुंहर घर जाबो त। हाँ, चल, चल, नोनी, हाँ। चल। भौजी। ओए। मोर ले छोटे छोटे टूरी मन चल दिन वो ससुराल। कैसे भौजी? ओए। मोर ले छोटे छोटे टूरी मन चल दिन वो ससुराल। बकरा कस जवानी भौजी होवत हे खुहार। बकरा कस जवानी भौजी होवत हे खुहार। मोर ले छोटे छोटे टूरी मन चल दिन वो ससुराल। बकरा कस जवानी तो बकरा कस जवानी तोर होवत हे खुहार। होतिस बिहाव में जातेंव पठौनी, गुनत रहिथंव मन मा। अपने मांग मा सिंदूर लगातेंव, चूड़ी के चिन्हा तन मा। सिंदूर लगातेंव, चूड़ी के चिन्हा तन मा। हाथ मा मेहंदी रचातेंव, गोड़ मा पाहुल लगातेंव, जोगनी असन चमकत रहितेंव धनी के दुआर। बकरा कस जवानी भौजी होवत हे खुहार। बकरा कस जवानी भौजी होवत हे खुहार। बकरा कस जवानी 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 होवत हे खुहार। अई भौजी। ओए। ए, अतेक दूर आ गे या? हाँ। तुंहर गाँव दिखबेच नइ करत हे। 2 किलोमीटर अउ हे नोनी। 2 किलोमीटर अउ? अतेक रेंगे के मोर गोड़ पिरा गे या। हाँ। भूख लागे ल धर ली। बढ़िया हे। चल, ले ना। हाँ? ए दादा, ते कोन अस गा? मैं? हाँ? आदमी हंव। आदमी हंव? ए माँ, हमर भौजी कहाँ चल गे? भौजी। ओए। भौजी वो। भौजी। तोर दिमाग ठीक हे गा? कैसे? ते मोर भौजी हस? कहाँ हे? कहाँ हे? कहाँ हे तोर भौजी? नहीं दे, मोर पाछू पाछू मोर भौजी आत रहिस हे। कति पाछू पाछू आत मोर पाछू पाछू आत रहिस हे। हाँ, बला, बला। हाँ, तो चुपचाप रह भी। भौजी। ओए। भौजी ओ। ते जिहाँ लाहे तिहाँ जा ना गा, ते काबर मोर पाछू पड़े हस? तो मैं जहाँ हूँ तिहाँ तो हूँ। जहाँ हूँ तिहाँ तो हूँ। अरे भौजी नहीं, भौजा हे, भौजा। कान भौजी नहीं, अब भौजा। भौजी नहीं, ये भौजा हे, भौजा। हाँ, हाँ, डरवा के मोला अइसने तोर पास में आथस। कैसे? डरने वाले नहीं हे महूँ, हाँ। हाँ, जा तोर भौजी ले खोज। जा तोर भौजी, अभी खोज के बतात हूँ। खोज के बता। इहिच कर खड़े रह, अभी खोज के बतात हूँ। बता। काबर ते मजाक काबर करथस भौजी, आना वो। ओ। देख मोर दिमाग खराब हो जथे, इसलिए कैसे करबे, कैसे करबे? का करहूँ? अब कहाँ जाबे? कहाँ मैं? जाबे? हाँ। मोर भौजी हे तो मैं घर जाहूँ। कहाँ जाबे, घर जाबे? घर जाहूँ। कौन भौजी लाने हे? कहाँ हे भौजी? ओ या तो खोजत हूँ। हाँ, खोज। ते देखे हस? हैं? हाँ, कथी हो? हाँ, देखे हूँ। कहाँ हे? दे दे। ए तो भौजी वो। तैं लड़का, हमन भौजी होबे गा? हाँ, मैं भौजी हूँ। ये भौजी है? लेकिन भौजी ना, भौजा हूँ। मोला समझ नहीं आथे का, का कहत हस तेहा? समझ नहीं आथे? नहीं। मैं गे रहेंव तुम्हर घर में भौजी बन के। तैं हमर घर भौजी बन के गे रहे? हाँ, हमर बाबूजी मोर बर तोला देखे बर गे रहिसे। तो तोर बाई बाबू मन का कहिस जानथस? का कहिस? हम गरीब घर ला नी दन कहिस। हमर 50 एकड़ जमीन हे, 1.5 एकड़ में चूल्हा हे, तुम्हर 1.5 एकड़ में चूल्हा गड़े हे। नहीं गा, ओते का वो चूल्हा 1.5 एकड़ चूल्हा में कड़क जान गंजी ल मढ़ात हो। उसने कहि दिस होही। हाँ, वइसने कहिस तोर दई, अउ नहीं देन कहिस। तो हमर बाबूजी कहिस, मोर बेटा बर नहीं देथस तो मोर बेटी ल मांग ले कहिस। उसने कहिस? त मैं बेटी बन के गे रहेंव। तैं हा? हाँ। त अइसे काबर झूठ बोले, लबारी मारथस? हाँ? आने आदमी ले झूठ बोल के घर में घुसथस। कैसे? काबर झूठ बोल के हमर घर में घुसे रहे? का झूठ? मैं कोन झूठ बोले रहेंव? मैं झूठ बोले रहेंव? हाँ? मोर बाबूजी। हाँ, ठीक है, अब जो होगे तो होगे, तो तोर घर जा, मैं मोर घर जात। अब कहाँ जाबे? मैं मोर घर जाहूँ। हमर तोर घर जाबे? हाँ। ए, तहाँ तोला कोन लिही? मैं चल दूंगा, मोला कोन लिही? मोर करा आगे, मोर करा आगे तो कहाँ जाबे? मैं तोर कर कहाँ आए हाँ? ए, तो काकर संग में आए है? मोर हाथ ला झन छू। मोर संग में आए, कहाँ जाबे? अउ कहाँ जाबे? कहाँ जाबे? चल हमर घर। मैं कहाँ जाहाँ? काबर नहीं जा? नहीं जा। का करबे तेहा? अभी तो राखी के सामने मोर घर जा देखबे। कहाँ जाबे? अभी तो राखी के सामने मैं। लेकिन मैं गाँव में हल्ला कर दूँ। का हल्ला करबे? ओ टूरी मोर कर आ जा, फिर भाग गिस की। तोला कोनो नहीं बिहा। मैं तोर भौजी बन के आए हाँ, ते भौजी समझ के आए हाँ, धन का समझ के आए हाँ तोला? हैं? मोर घर वाला समझ के आए हाँ तोर घर में हाँ? अच्छा, का है? अच्छा, का है कथी? भौजी समझ के आए, ठीक है, लेकिन मैं कोनो भौजा हूँ तो नहीं, भौजी हूँ। मोर कर आ गया है। तो मैं तोला अपना हूँ। हाँ। मैं नहीं अपना। ते मोला जाने तो का? देखो तुम जान। अब कहाँ जाबे? हमर घर चल, तोर बाबूजी काल ले बर आही तोला। हैं? चल दो बाबा। हैं? चल दो। हैं? मोर में कुछ कमी है? नहीं। बढ़िया हो ना? हाँ, सुंदर है। सुंदर हो? हाँ। पसंद है? देख, अब तें इहाँ ले मोर कर आए है, तें इहाँ घर चल देबे। कोनो आदमी जानही, एकर टूरा संग में टूरी चल दे रही कहीं। अब बड़ बेइज्जती गा। हाँ, तो तोला कोन बिहा करके लेही? नहीं ले, अउ ऐसे तो हो के ना, कभी मोर दई ददा मन शादी हो के दिल भी नहीं करत मोला। हाँ, तो? देख ली ना, ई ढाले चल दी था। अच्छा, अच्छा। देख, अब मइके नहीं जाऊँ कभी। मइके नहीं जाऊँ? अब बन जी। चल। ये तो माया में वो का जादू है। ये तो माया में वो का जादू है। तोरे माया में वो का जादू है। शोभे निजे तोर माया घर, शोभे निजे तोर माया हर, बोली है इस दिल का जुए। तोरी माया म गा का जादू हे। का जादू हे। उगता सूरज तोरे जवानी, माते घावे फूल भौंरा वो, माते घावे फूल भौंरा वो। उगता सूरज तोरे जवानी, माते घावे फूल भौंरा वो, माते घावे फूल भौंरा वो। मन के ते मोर सोन चिरैया, आ जाबे ना मोर भैया। मन के ते मोर सोन चिरैया, आ जाबे ना मोर भैया। ये तोरी बोली म गा का जादू हे। तोर माया में वो का जादू हे। माया में रे। आगे। आगे। दई घर आय का गा? हाँ, ये हमर घर हे। अब्बड़ सुंदर हे गा तोर घर तो। बढ़िया हे, तोर पसंद आ गे? हाँ। जिंदगी बिताबे। बाबूजी! ए बाबूजी! ए, कतेक सेमी टोरत हे काय? सेमी टोरत हे? हाँ? कते रहा? ओइला बनाहूँ का गा? हैं? हाँ। बाबूजी! आगे। हाँ, अच्छा बाप। अरे, कइसे? बने फंसात आदमी ला। कइसे करबे? ते बाप बेटा ल लड़की बना के ससुराल भेजत हे। अरे, तोर जिंदगी बन जाही के? वो का बनही जिंदगी? साला कतक मार खाए हंव मैं। मार खाए हस? हाँ। तोला कोन मारिस हे? ए, मैं पीलो। मैं पीला मारे हे, तो बदला ले नहीं सके? हैं? कुछु तो दिमाग कर रहिते। ए, चाय बना बर कही टूरा। अच्छा, अच्छा। ए, चाय बना मेरे लिए, चाय बना, एक कप चाय बना। हाँ। मैं कभू जीवन में चाय बनाए हंव? काला बनाते मैं? हाँ। मैं नहीं जानों कहें। नहीं जानों कहें, ताल तोला बनाना पड़ही। ओकर दाई आथे, बना दे बेटी, ओकर टूरी आथे, बना दे भौजी। जाने ला तो बनाबे, तुमन अति गोठिया तो तुमन बनाओ कहें। हाँ, ठीक है। तहाँ तो पड़त गे टूरा गा। अच्छा, अच्छा। टूरा पड़ गे, तेरे को चाय बनाने नहीं आते, खाने पकाने को नहीं आते, मेरे घर खाने के लिए आई हो। बनाबे नहीं कोई, धर तक मोर हाथ ला। वो लड़का? हाँ, हाँ, तो धर तो पिटान कहत हस। हाँ, कहाँ? पिटान पिटत हे। सहत हंव, कइसे करबे? सहना तो पड़ही। हाँ, वो डोकरी नावा बहू बुआसिन अभी काली घर ले आई ते 2 दिन नहीं होए हे, अउ ते नावा बुआसिन ला मार करो टूरा कह दो, वो डोकरी ओकर बेटा ला ठठइस गा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। तो वो डोकरा जवान बेटा ला ते काबर मारत हस डोकरी कही, अब डोकरी ला डोकरा धसई। हाँ। वो डोकरा मोर आघू में, हाँ। डोकरा ला मैं भटकाय। माने बदला ले हस। हाँ। अच्छा। कुटकुटा फूल दिसे। त ओकर बाद कइसे करे? हैं? ओकर बाद कइसे करे? ओकर बाद, हाँ, तो झगड़ा हो गे घर में, कलंक। कलंक पूरा फंस गे, कली। पूरा कलंक फंस गे। अच्छा, कली पैदा हो गे। हाँ। मैं कहत टूरा टमरा दे, कहत टूरा ला। मैं कहत टूरा रमराही के रास्ता, अभी घर में मारत हे, तो तुमन हो तो छोड़ा, रास्ता में मारही तो कोन छोड़ाही कहें? बने कहत बुआसिन कही। त चल बेटी, मैं पहुंचा देहूं, कहत डोकरा। मैं कहें, ससुर कहें, ये फागुन महीना लगे हे, जानत हो कहें, अउ ससुर बहू कइसे रास्ता रेंगबो, हैं? गाँव गाँव के मुरसा मुरसा में लइका मन का कथें, कोलिहा कुदा ले, कोलिहा कुदा ले कथें। ठीक हे, हैं? ठीक तो हे। कइसे बनही का कथें, नहीं बने। समझदार बुआसिन हे मोर कही, बड़ समझदार बुआसिन हे कही, पढ़े लिखे हे कही मोला, हैं? त डोकरी ले भेजत हे, वो डोकरी मैं कहें सोना चांदी पिंधे जंगल के डहार हे हमर गाँव हे, हैं? दुनों झन सास बहू जात रबो, कोनो का डाकू चोर छेंकी के लिए भागन सकबे? ते नहीं भागबे त महूं नहीं भागों, तोला बचा के मैं भागों के ता, बने कहत कही, ता तू नोनी ला भेज दन कही। हाँ, ता? त नोनी ला भेजबो त बनही नहीं कही, त हमें बन जाही कहे। वाह। बन जाही कहे, त अइसे। लड़की? लेके आए हंव। लेके आए हस? ए, काय? हमर बाबूजी, तोर का नाम हे बताए नहीं मोला। किरण। किरण? हाँ, हाँ। ए किरण, जा, जा, हमर बाबूजी पाँव पर देबे। पर, पाँव पर साहब। खुश रह बेटी, ते हमर किस्मत में रहे बेटा। मैं तोर बर गे रहे बेटा, देखे बर, मोर लड़का बर, तो तोर दाई ददा जइसे जइसे कड़वा जबान दिन ना, तो वहां से मोला भगत नहीं बनिस, एकरे नाम से दिमाग लगाए रहे बेटा। अब ये दिमाग में लगाए तो आज सही वो दिमाग हर हो गे बेटा, अब आज ते मोर घर आ गे। ओमन के वइसने जात थे बाबूजी, मैं ना कभू वइसने कहे कि ना, काकर तो खेत बड़ी अच्छा नहीं कि ना, मैं सब दिन घर में बैठे रही, एक बार मैं करा गए, भले झूठ बोल के लाए हे मन, मोला पसंद आ गे, अब मैं जिंदगी भर बाबूजी अपनी चिंता झन करो। अच्छा, हाँ। तो ठीक हे बेटा, तैं हमर किस्मत में रहे, माने लाख करे चतुराई, करम का लेख मिटे ना रे भाई। सही बात हे बाबूजी। तैं हमर करम में रहे, हमर घर के बहू बन गे बेटा। हाँ। तो एक बात हे, आ तो गे हे। आगे। अउ लेना ही त कइसे करबे? कोन लेना ही? तोर समधी। ओ? हाँ। आन दे बिलवा ला। हैं? बिलवा ला आन दे। ओकर बर मैं हूँ। जाओ बेटा, तुमन दोनों झन हनीमून जाओ, ऐश करो, पइसा मैं देहूँ तुमन ला। जाओ बेटा, ऐश करो। नहीं बाबूजी, तोर बाबूजी आही ना, मैं हूँ ओकर बर। हनीमून नहीं जान, खेत ला कमाबो, वही में हमर जिंदगी बसर चलही। वाह, शाबाश। तो खेती किसानी बेटा करना है, अब मस्त, हाँ, ये घर द्वार सब तोर बेटा, हमर तो कोई नहीं है। चलो। हमर तो कोई नहीं है। ठीक है, तुमन जाओ बेटा, अब खाना वाना बना बेटा, चाय एक कप बना पहले। ठीक है बाबूजी। अही ना ओती ले मैं संभालूं। बनात, बनात। हाँ। चल। फूल गजरा, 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 तोर बेनी के मैं फूल गजरा। लगाबे नहीं? लगाबे? लान दे, मैं तो कब नहीं लगाहूँ। ओके, मैं तो कहा था। तोरी चेहरा, चेहरा, चेहरा ला, मैं देखत रहिथों तोरी चेहरा। फूल गजरा, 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 तोर बेनी के मैं फूल गजरा। तोरी चेहरा, चेहरा, चेहरा ला, मैं देखत रहिथों तोरी चेहरा ला। चंपा सही तोरे गोरा देहे मा, साथ म हे रात रानी। कोमल कोमल अंग मा तोरे, फूल बसे आनी बानी। गुरतुर बोली तोरे घोरत रहिथे, गुरतुर बोली तोरे घोरत रहिथे, जिंदगी भर तोरे अचरा। तोरे चेहरा, चेहरा, चेहरा ला, मैं देखत रहिथों तोरे चेहरा ला। फूल गजरा, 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 तोर बेनी के मैं फूल गजरा। अब बन गए, अब आए दे, एती बर मैं संभालहूं। जेकर बर मैं कहे रहेंव, वो बहुरिया मोर घर आ गे। अउ आज से ही मोर टूरा के भी जिंदगी बन गे, लेकिन ओमन ला अब आए दे। अब कइसे होही तेला मैं देखूंगा। कइसे वो? आज 2 दिन हो गे, मोर बेटी ह गे हे, कोन जाने जंगल के रास्ता हे कहत रहिसे, पहुंचिन धन नहीं पहुंचिन, सुर पता, फोन ओन घलो करत नहीं अस, जा ते लेके आबे जा। जंगल के रास्ता हे वो, मैं एक झन कइसे जाहूं? क्यों? त तोला, दाई, त तोला का होही वो माईलोगिन ते में? मुन लागथे वो। आय? मुन मुन लागथे, दोनों कोई जाबो। अउ मौसी ला भी बने तो ले आनबो, हम ले भी ले आबो। त महूं ल जाए लगे था। चल, चल, चल। ले चल, त जाबो, महूं जाहूं। चल। देख के आ जाहूं। हाँ। अउ बने होही आहूं कहीं ना, त बुहासिन ल घलो ले आनबो। वो सुन्ना सुन्ना लागत हे। हाँ। अरे टूरा ह कोन जाने कब आही ते। ओ झन आए दादा, मारपीट करथे, झगरा गारी करथे। त फेर झगरा करही। त? चल। गाना गात आओ। डोंगरी पहर मा गा, डोंगरी पहर मा ना, डोंगरी पहर मा। डोंगरी पहर मा गा, डोंगरी पहर मा ना, डोंगरी पहर मा। बांसी बीरा कटकटावय, चिरई चिरगुन चहचहावय, मैना मारे तान। आबे रे मयारू मोर दौना पान, आबे रे मयारू मोर दौना पान। डोंगरी, सही बात हे वो। बड़ डोंगरी हे। घूम लेबो डोंगरी अउ खा लेबो न चार गा, खा लेबो चार। घूम लेबो डोंगरी अउ खा लेबो चार, ओ खा लेबो चार। तोर संग मा देख लिहौं डोंगरी पहाड़ गा, डोंगरी पहाड़। तोर संग मा देख लिहौं डोंगरी पहाड़, वो डोंगरी पहाड़। नदिया नरवा रुख राही देख लेबो चल जाही, कहिथौं गा ए माँ। आबे रे मयारू मोर दौना पान। आबे रे मयारू मोर दौना पान। एती एक ठे रास्ता गे हे, एती एक ठे रास्ता गे हे। एह जुड़ लागत हे, छाँव ह, थोकन सुरता लेथन तहन जाबो। नहीं, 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 आई? चल, जल्दी जाबो, फिर थक लागे हो, कभू निकले नहीं मैं घर ले ता, एक कन सुरता लेथन कथा। हाँ, ले, ठीक हे, सुरता ले। बन बिरवा रुख राही जुड़ हावय छाँव गा, जुड़ हावय छाँव। रुख राही जुड़ हावय छाँव, वो जुड़ हावय छाँव। थोड़ेक दूर अउ जाबो शहर गंवई गाँव गा, शहर गंवई गाँव। मौरे आमा महमहावय, कारी कोइली कूक मारे, भौंरा गाए गा। आबे रे मयारू मोर दौना पान, आबे रे मयारू मोर दौना पान, आबे रे मयारू मोर दौना पान, आबे रे मयारू। बड़े दुरिहा नहीं। ई गाँव हरे का? इही गाँव हे। आई? हाँ। त ओकर घर ला देखे आते हैं। बीच गली में हे, बीच गली में। बीच गली में चल ना ता, चल। चल। इही हरे घर का घर हे। इही हरे? हाँ। आई। चल मैं चिल्लात हूँ। बने हे वो। बने हे। समधी महाराज। आगे जइसे लगत हे। ए समधी महाराज। सगा आगे ओकर बेटी ला लेगे बर। ठीक हे, जाके भेंट तो होथंव पहले। ए सगा! सीताराम। सीताराम। ओ, बने, बने। हाँ, बढ़िया। खुशी रहो, खुशी रहो समधिन। अब बढ़िया, बढ़िया आप मन। सब बढ़िया। तुमन ह? हाँ, महूँ बढ़िया हूँ। ता लइका मन ह, लइका च लइका आइस हे, अइसे कहिके ना। हाँ। हमर जी ह कुकुर कुकुर करत, कइसे ओकरे भाई चल जाथन, अइसे कहिके। जा, अइसे कहेंव त एके झन नइ जाव रे, चल तहूँ चल। नहीं, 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 ठीक करेव। दूनों कोई आगे हो ना, हाँ। तो एकदम बढ़िया बनाए हो। महूँ ला खुश लगत हे। त बने बने अइसे लइका मन ह। हाँ, हाँ, बढ़िया आए हे। समधी महाराज। हाँ। हमन एकर पाय के आए हन, घर सुन्ना हे हमर। हाँ। अउ दोनों के दोनों निकल गे हन। अच्छा, अच्छा। त घर म रबी फसल धान वगैरह बोआए हे। हाँ। आई, त गरवा गाय खा डारथे, शरीर उंधाय बंधा नइ हे। त हमर रुकन नहीं, जल्दी कन लइका मन ल लेके जाबो, अइसे कहिके आए हन। हाँ, हाँ, कम से कम चाय एक कप पी लव ना। चाय तो एक कप पी लव। चाय नहीं पिया। कम से कम पानी वानी, हाथ पैर धो लो। ये पीथे, मैं शुगर वाला हूँ जी। अच्छा, तो ठीक है, रुको बाबू। ओए! ओ, तोर ससुर, तोर सास आए। बैठार ना। नहीं लागे, खड़े रहन दे। हैं? जा पाँव पर, पाँव पर, जा। इमन हे? हाँ, नहीं धोकिल पाँव पर। पाँव परत हों गा। हाँ, खुशी रहा। कोन अस गा? मतलब तो तेला तो नहीं पहचाना मैं। मैं एकर बेटा हूँ। ते ओकर बेटा अस? हाँ। आई। ए, ई तो ते, अपन बरात आन तो ते नहीं रहे का गा? मैं रायपुर में रहे। का करत रहे? डंफर चलात रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो महीना में कतना पैसा जाता? हाँ, महीना में। हाँ। अउ बाबूजी ले पूछ ना। या? हाँ। अब गोड़ ला कहाँ राखे हस ओ? या, या। भाई, नहीं लागे। हैं? पाँव परत हँव। बने बने गा? हाँ, बढ़िया, तुमन बने हो? त ते, हाँ, रायपुर में रहिथस? हाँ। आई, त डंफर चलाथस? हाँ। अच्छा, त कतका देथे महीना में ना वेतन? अब बाबूजी जानही। वो चला, ते चलाथस, वो कैसे जानही गा? फोन में कर देथे ना। का करथे? अच्छा। पैक कर देथे। हाँ। फोन में? पैक कर देथे। बने जात के गोठियाए घलो नहीं जाना। हाँ, हाँ। ले चल, ठीक हे, त तोर शादी बर बिहाव हो गे हे? हाँ, अब शादी नहीं होय के, हाँ। लेकिन उसने ले आने हों। ये दादा। कैसे उसने ले आना इसका? अब मैं डंपर चलात रहेंव गा। हाँ। अउ लेबर बुता करत रहिस, प्रेम फंस गे, भाग आए। ओहो, लव मैटर है। हाँ, हाँ, मतलब कोर्ट मैरिज करे है। हाँ, हाँ। आई? हाँ। चल ठीक है। हाँ, तुमन बने बने? हाँ, बने हवन गा। हाँ, बैठो, बैठो। आई? बैठो ना वो। नहीं बैठन ना बेटा। नहीं बैठन, नहीं, समय नहीं है गा, जल्दी कन जाबो। कहाँ जाहू? घर जाबो। ओ, हमर नोनी हा, अउ हमर बहू छोकरी हा आए ना, हाँ। उही ले बर आए हन। अच्छा, ले बर आए हो? हाँ, हाँ। हाँ, ठीक है, ले जाइयो रहा। बेटी, तोर दई ददा आहे, लोटा में पानी लेके जा बेटा, अउ पानी दे दे। ठीक है बाबूजी, दे दे। तो दई बाबू आए हैं। पानी दे जाता। पानी दे दे, जा, जा, पानी दे दे। देख, देखबे बने देबे हैं। इदे पानी। पाँव पर। खुश रहो, खुश रहो। पाँव पर। रे। आता रे। ओए। ओए, काला देख मोटे मोटे क्या? आई, अब्बड़ सुंदर है बुहासी ना वो। सुंदर है, लेकिन वो मोला कइसे लागिस? मोला कहीं नहीं लागिस हे। कहीं लागिस? हाँ? पाँव पर का कोई कहा वाला, लेकिन आवाज कइसे लागिस तोरे? नोनी के आवाज कइसे लागही वो? वो अंदर दा होही। भाई, हाँ, वइसे लागिस मोला। ओकर भौजी संग मा होही वो। वो आए रहिस ना गुड्डू, ओकरे घर वाली है, तइसे लागथे मोला। कोन जाने, भला तो भला, भला। भला, भला, जाने रे, मैं लोगन के बात, मैं लोगन जानते, पूछ में जाने, जाने तो घर अंदर जाना, मैं काय। कहाँ हे त हमर नोनी मन गा? ओ, तरिया गे हे, तरिया। तरिया नहाय गे हे? हाँ, तरिया नहाय गे हे। ओ, आने का नहीं गोठियाथस। अले, ले, बात कर लेके जा। ओ, पानी देते हैं, वही ला तो लाने हैं वो। वही लाने हैं? हाँ, बने हैं। हाँ, भेज ना गा एक कन। हैं? एक कन भेज ना, बुलावत हे, जा इसी की। काबर? मुंद, मुंद लेके झन हे गा। ता? तो हाँ। बातचीत करत रही। हाँ, हाँ। तो दई बलात हे, भेज का तो जा कुछ दई बलात। हाँ, मैं आ गया हूँ दई कविता। ठीक। का होगे? आई, अब्बड़ सुंदर हस वो। हाँ। देखा न तोर चेहरा ल बेटी। मोर चेहरा ना? हाँ। मोर चेहरा देख का करहू आप? आई, ओ गुड्डू ह बढ़िया हे, त तहूँ बढ़िया हस, अइसे कहत हँव। देख लेत हँव, का हो, तोर बातचीत ह सुंदर लागत हे, तभे कहत हँव। आई, मोर चेहरा देखबे? ये दाई, ये दादा, ये टूरी कइसे करे हस तू? आओ दादा, कइसे साड़ी वाड़ी पहिने हस रे? तोर हुलिया बदल गे हे पूरा इहाँ आके। ठीक तो करे हँव, अउ काय? ये का करत? ये कइसे साड़ी वाड़ी पहिने? ये वो, ते कहे ते सही बात हे, देख, कइसे? टूरी देख तो कइसे साड़ी वाड़ी पहिने। कइसे करे टूरी? बने तो करे हँव गा। हाँ, भाई के नहा खोर के आए होबे त कपड़ा नहीं नहा खोर के नहीं, तुमन के मारी। काय मोर, हमर मन के मारी? तुमन दोनों झन की। आई, का होगे वो? का होगे? का होगे? का होगे तो का होगे? कहाँ हे मोर भौजी? कहाँ तोर भौजी ल बला, कहाँ हे? ओही मन ला पूछो ना। आई? मोला पूछो। पूछ नहीं, मोला कही ना। अरे ओकरे साथ में तो आए हे, तो तोला पूछत हन हमन। मोला पूछथस गा, एक बार मोला पूछ ना, कहाँ हे हमर बहुरिया के पूछ। जा तो बला समधी ल। समधी? हाँ महाराज। इधर आओ। हाँ बताओ। कहाँ हे हमर बहू छोकरी ल, कहाँ हे? बला ना। तुम्हर बेटी ला पूछो ना। अरे। या, ओला वो पूछो कथे, ओला वो पूछो कथे। ये का बात हे वो? कछु दाल में काला हे का? अरे दाल में काला नहीं हे, वो तुम्हर बेटी ला पूछ लो था, तुमन समझ जा। काला में दाल हे। हाँ, काला में दाल हे। तो तुम्हर बेटी ला पूछो ना जी। बता ना काई, चल, कइसे वो? बला तोर भौजी ला, हमन लेके जाबो। का होइस बता, साफ साफ बता बोला। कोई भौजी उजी नहीं हे, अउ महूँ घर में रहूँ, मैं नहीं जाऊँ तुमन के संग में। ये दादा, ये दाई कइसे गोठियाथस रे? कइसे गोठियाथस रे? ये दाई, मोर एकलौता बेटी ते कइसे गोठियाथस? तैं छो झन मोला। या? तुमन के मारे सब चीज अइसने होत हे तिहर। का होगे? नहीं जाओ, नहीं जाओ, दई कहे, अउ जा तोर भौजी करा भेजे हस। हाँ, तो मैं लोग संग में जाहूँ। चलो, पहुंचाए बर कहे तो कइसे बनाए हे तैं? मोर भौजी ल देखबे ना, हैं? हाँ, बस, बला। ला थोड़ा। बला तोर भौजी ला। चल तो कहाँ? क्या हे? अब मोर भौजी ल देखबो कहाँ थी? भौजी देखी? हाँ। तो भौजा हे नहीं कहते। नहीं माना थे ना। अइसे कर ले, अइसे। भौजी। ओए। हाँ, चलो। कते तोर भौजी? ये दे। कइसे गोठियाथस टूरी ते हा? तोर दाई ददा न थोड़ा सोच समझ के गोठिया। कइसे गा? काय? आई? काय? ये काय नाटक हे दाई? काय नाटक हे? आई? नहीं, नहीं। कइसे नाटक हे? ओकर भौजी आते। हाँ। हाँ, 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 कथे। हाँ। भौजी हे, भौजी नहीं कहूँ तो काय कहूँगा? चल, एक मिनट, चल, हमन तोला ले लाए हन, चल। चल, ओ, ते नहीं समझ पात हे। नहीं, तुमन अब ले बात समझ नहीं पात हव। का होगे? ये हा लड़का हे, इहाँ साड़ी पहिर के ना, भेष बदल के हमर घर गे रिहिस हे भौजी बन के। ये दादा! ए, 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 बाबा। लड़की बन के गे रहे? हाँ। ते लड़की बन के गे रहे मोर घर में? हाँ, वो तो बना रही। बोले दादा। क्या बात जी, 420। बने फंसा हस मोला नी। कैसे कहो तुमन? हाय। कैसे कहो तुमन? समझ गए वो। हाँ। ये हा लड़की बन के गे रिहिस ना, ओकरे तोला ई ह मारत रहिस वो। जाने, मैं जानदार हूँ, त तोरे एकरे आगू में ते ह रहे हस। अरे बेटा, ते मोला मारे हस नी? ए टूरी चल, चल। मैं नहीं जाऊँ। अच्छा। एकर से पहली सवाल ले जाहू। हाँ। ओतका तुम्हार पावर। पावर नहीं रही। पर के बेटी सोझे आगे हे। ले नहीं सको। काबर ले नहीं सकबो? तुम्हार घर गे रहे लड़की देखे बर, हाँ। तो तुमन का कहो? का कहे? संसार में जैसे जैसे बात नहीं है, वैसे वैसे बात करो। का बात करेन हमन? 1.5 एकड़ में हमर चूल्हा गड़े हे। हैं, कोई देखो जी संसार में 1.5 एकड़ में चूल्हा गड़थे, तुम्हार घर में 1.5 एकड़ में चूल्हा, नरेंद्र मोदी घर में नहीं गड़े होही, प्रधानमंत्री है भारत के। वो कहाँ पाही, वो तो लाज में रथे हो। लेकिन हमन किसान नहीं, नहीं, तो इसना आदमी ला धोखा नहीं देना चाहिए। पावर है हमर। हैं? हमर पावर है, हमर बेटी ला हमन लेके जाबो। अउ 50 एकड़ वाला मालिक के रहते 7 एकड़ मोर कमिया मन ला मैं दान देथों। बोए बर देथों मैं कमिया मन ला मोर। अच्छा, तो सुनो, बासी में, हाँ, पानी में अगर नून ला दे दिहो, हाँ, तो नून घुर जाथे। वो घुरे चाहे नहीं घुरे। तो घुर गे। तुम्हार बेटी हर हमर घर में हो गे, हमर घर के। हमन नून ला हमन निकाल के ले जाबो। कैसे निकालहू? निकाल के देखो पहले। गरम कर देबो हमन। ज्यादा बात करहू ना, हाँ, का करिहो? ठीक नहीं होही। का करबे? ए, मोर घर ए, मोर गाँव ए। मैं समधी समधानी मानो बोलो। मोर घर ए। मोर बेटी ला, मोर बेटा ठाके लान बता। 420। आउट। ए, चलो निकलो। घर यहाँ से पूरा आउट, बाहर में रहो। अच्छा। मोर घर के अंदर चोरी के इल्जाम में फंसा हाँ अभी। कौन है चोरी कर? चोरी के इल्जाम में फंसा हाँ, चलो निकलो। कौन है? नहीं, हमन ला तुम्हर से कोई मतलब नहीं है। हमर लड़की लेके जाबो हम। मोर कतक तक पहुंच हे ते जाने नहीं हस। अरे पहुंच तोर का करही? हैं? जा ना, का करबे जा। मोर बेटी ला यहाँ ले लेके जाहूँ मैं। सरायपाली जाबे? हैं? सरायपाली थाना जाबे? सरायपाली नहीं जाऊँ। कहाँ जाबे? महासमुंद? नहीं जाऊँ। का बरगढ़ जाबे कि सोहला जाबे? नहीं जाऊँ। संबलपुर जाबे? अरे सिरसोबा के सरपंच ला लेके आए हो। अरे जा, लेके आ, का करही? अरे जा, जा, निकलो यहीं से, आउट। हमर बेटी ला हमन लेके जाबो। अरे तोर कहाँ के बेटी? जतका दिन तोर बेटी रिहिस, रिहिस। आज ले मोर बहू हे। ए टूरी, चल, ए। चल। चल। मैं नहीं जाऊँ। हमन ले। ए, नहीं जाओ, नहीं जाओ, नहीं जाओ दाई मैं। तोला मैं शादी करके दे हों। हाँ, हाँ। ए, शादी करके दे हों का मैं? अरे, शादी करके शादी करके दे हों का मैं टूरी ला? अरे, हम ओकर पसंद हो गए, हमर घर ला। अच्छा, पसंद हो गए? अउ मोर लड़का ला ओकर पसंद कर डारिस, अउ मोर लड़का भी ओला पसंद कर डारिस। हाँ बाबूजी, मैं मोर पसंद में हूँ, अब मैं घर ले नहीं जाऊँ। लौठी हर कहाँ है रे? चल निकल। किसे करबे? समधी समधानी मानो, प्रेम से समधी, अउ ज्यादा उटपुटांग करबे ना। ए, चुप। एती आ। नी। ए, चुप। एती आ। नी। उसने, उसने नो। काय हो? अभी मान लो जाए ओकर गांव आए। तो कैसे बोला मार? नहीं, झगड़ा लड़ाई करत हे, ऐसे कह के हाँ ला बला के आनी, हमन ला गेड़ियाही सब। कौन है? मैं तिरिया से कौन है? मैं तिरिया से इधर चलत हूँ, ते चुपचाप रही। ऐसने में टूरी नहीं जाए।